कुवलयदलनेत्रा लक्षिणी युक्तगात्रा संभविततस्थ सर्वलोके हितस्थ। ज्वजलपा। थौं नेपाल संवत् 1141 दँ गुंलाथ्व पञ्चमी, 2078 श्रावण शुक्ल पञ्चमी, 13 अगस्त 2021 शुक्रबारया दिं। अथे हे थौं नागपञ्चमीया दिं नं खः। छिं थुगु इलय् न्यनाच्वनादीगु दु नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अनक मिडियाया न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। नेवाः एफएमयात छिं नेवाः एफएमयागु पेज लगइन यानाः नं न्यनादी फइ। हाम्रो पात्रो एप डाउनलोड यानाः नं नेवाः एफएमयात इन्टरनेटयागु सुविधा दुगु थासय् हलिंन्यंक न्यनादी फइ। नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। थौं नं प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज टिम स्वयम्भुइ वयाच्वनागु दु। गुंला धर्म बाखं लच्छि न्यंक नेवाः एफएमपाखें प्रत्यक्ष प्रसारण यानागु थौं नापं न्यान्हुया दिं खः। आः स्वयम्भूपाखें न्ह्यानाच्वंगु बाखंयात गुरुजु अशोक बुद्धाचार्यपाखें न्यनादीत नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त इनाप यानाच्वना। न्यनादिसँ थौंया दिंयागु गुंला बाखं। च्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। ग्वपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अमित्थं नामा यावजं बुद्धं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावजं धर्मं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावजं संघं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावजं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावजं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावजं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावजं मुसावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावजं सुरामेरय मद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। भगवान बुद्ध धर्म संघया शरण वंसे पञ्चशील कयाः भगवान स्वयम्भू हारती माता सकल देवतापिनि शरण वंसे भगवानपिनि हासिका यासे थौंया झी गुंलाया पञ्चमी नागपञ्चमी धकाः नागपञ्चमी न्यान्हु दक्व दिनय् थ्व बाखं थौं धनकर धकाः नां जुयाच्वंगु बाखं वयाच्वनाच्वंगु जुल। धनकरया बाखं न्यनेगु थ्व छु धाःबलय् झी चैती व्रत कयाच्वंगु। चैतयागु व्रतय् च्वनाः चैतयात सेवा यात धकाः धाल धाःसा गुलि तक झीत भगवानपिसं बियाच्वंतिनि झीसं खनी मखु, भगवानं बियाच्वंगु झीसं खनी मखु धकाः जुयाच्वंगु खः। चैतय् झी सीकं मसीकं चैतयागु खः। सेवा याःगु अवस्था गुलि बिल, आः थ्व नं चैतयात पुजा याःगु अनुसारं, चैतयात पुजा याःगु अनुसारं झीत दइ। धर्म दइ, पुण्य दइ। धर्म पुण्य धइगु छु ले धायेबलय् झीसं यानाच्वनाच्वंगु भिंगु कार्य, व भिंगु कार्य, तैसे च्वनाच्वंगु कार्य, उकियागु फल, यानि कि झीसं दुने न्हूबलय् राग द्वेष मोह मदय्क, क्लेश मदय्क सफा यानाच्वनाच्वने फय्केया लागि थ्व झीसं यानाच्वनेमाःगु खः। आः थौंया धनकरया बाखं वःगु जुल। अय्सां छपिं थौं नागपञ्चमी जुयाः झीसं नागपञ्चमी छाय् थन स्वनिगःपिसं मानय् यानाच्वन धकाः धायेबलय् स्वनिगःया दुने च्वंपिं झी नेपालया थःगु अनुसारं बौद्ध धर्म झीसं मानय् यानाच्वनाच्वंगु दु। झीसं थःगु अनुसारं बौद्ध धर्म मानय् यानाच्वनेबलय् नागपञ्चमी नं थ्व गुंलाया नागपञ्चमी नं मानय्। अले झीसं थ्व गुंलाबलय् झीसं गु बौद्ध तीर्थस्थलय् देव देवालय, मठय्, हला, अनेक थासय् धायेमाल थौंकन्हय् गुम्बा, मखु ला, अय् दक्व देवदेवस्थलय् वनाः नं झी धर्मकर्म यानाः, पुण्य यानाः, स्तोत्र यानाः, गीत गुञ्जायमान यानाः, थःपिनि मनूपिनिगु नामय् झीसं अनेक तरहं मत च्याका जुयाः थाय् थासय् झीसं मत तःजुइगु, अथे याः जुयाच्वनीगु झीगु नेपाःया बौद्ध धर्मया चलन खः। झीसं यानाच्वनी। अनं लिपा येँयाः वइ, येँयाःबलय् नं झीसं अनेक तरहं थःगु खः, उपाकु वनी धकाः मरुपिनिगु नामं झीसं यानाच्वनी। झी नेपाःया च्वंपिं मनूतय् चलन खः। मला, यलय् जूसा मत्याः धकाः वनी, क्वय् जूसा नं उपाकु धकाः अथे वनी। दक्व झी थाय् थासय् देवदेवालय, देवस्थलय् चाःहिलेगु चलन। मरुपिनि नामं इपिं नं तरे जुइमा, ताकि झी गु वकय् पुण्यद्वारा झी मरया वने धुंकूपिं पितृपिं तरे जुयावनी धकाः अय् थःगु हे थःगु संस्कृति झीगु दयाच्वंगु दु। थ्व नागपञ्चमी खुन्हु हे झीसं छाय् यानाच्वंगु धायेबलय् झी न्हापालाक हे झीसं चाहिँ नि नागयात यक्व हे झीसं चाहिँ नि स्थान बियाच्वंगु दु। हला, नागयात स्थान बियाच्वंगु धायेबलय् झीसं पहिले सुरुइ न्हापां हे धाये, बुंगा, हिति, पुखू, इनार झीगु जुल, तुं, हला। अय् थासय् नागत बास यानाच्वंगु दु, अय् थासय् नाग बास यानाच्वंगु दइ। अले नागतय्सं झीत चाहिँ नि छुं हे याइ मखु, छु याइ धाःले झीत नागतय्सं झीत ना धकाः बी जक सःबी का, नागतय्सं बीगु, हला। नागयात झीसं छुं नं झीत तुति स्यात, छुं जुल, अनेक जुल, या चाहिँ पुना हल धकाः धयाः अन झीसं अमित यात धायेवं तुरुन्तै झीत लनी धकाः। अले अय् जुयाः झीसं व नागयात झीसं स्थान बियाच्वंगु। झी व्रत च्वनेबलय् जुल, हला। व्रत च्वनेबलय् नं न्हापालाक झीसं नागत तयाः, चैत्य तयाः पुजा याइ। नागयात, नागपुञ्जी तयाः, हला। न्ह्यागुथाय् नं छुं पुजा याःसां नं नागयात तइ। गुरुजुपिसं थन पुजा यायेबलय् नं पहिला शंखय् लः तयाः बम बसरिकं स्वाहा धकाः धयाः बरु नागयात लुमंकाः नागयात तयाः समुद्रयात स्थान बियाः लः हायेगु। धाःसा नागयात झीसं चाहिँ नि अथे स्थान बियाच्वंगु दु। जरं धकाः झी न्हापा न्हापा आः ला थौंकन्हय् मेगु हे खः, न्हापा चाहिँ जरं धकाः लः वइ हितिके अन नागराजा दु। अले तुंखय् नं नागराजा दु, पुखुलिइ नं नागराजा दु, हिति बुंगाःचाय् नं नागराजा दु। यानि कि नागराजा फुथाय् नागराजापिं दइगु, नागपिसं बास यानाच्वंच्वनीगु, नागतय्सं माले माल धकाः धाःसा इमिसं वरदान बियाच्वनीगु। अय् नागराजापिन्त झीसं स्थान बियाच्वंच्वंगु। व भगवान बुद्धया पालय् नं भगवान बुद्ध ध्यान यानाच्वंच्वंगु अवस्थाय् मुचुलिन्द नागं थथे कुइकाः भगवानयात यक्व हे चाहिँ नि सुरक्षित यानाबिल। ताकि नागराजं सुरक्षित जक याइगु खः धकाः धयाः नागराजया चाहिँ नि झीसं उत स्थान बियाच्वंगु। आः झी लुम्बिनी वनय् भगवान बुद्ध बिज्यात धकाः धाःबलय् भगवान बुद्ध नागय् च्वनाः, शेष नागया म्हय् च्वनाः वल धकाः धयाः चाहिँ नि शेष नागयात चाहिँ झीसं चाहिँ स्थान बियाच्वन। मला, झीसं नागपिन्त अय् स्थान बियाच्वन। भगवान बुद्धया पालय्निसें हे झीसं चाहिँ नि अय् स्थान बियाच्वन। झीथाय् थ्व नेपाःगाः नं नाग बास दह। मला, नागतय्सं बास यानाच्वंगु थ्व कालीदह जुयाच्वंगु व थासय् झीसं बास यानाच्वनागु आः थौं। व नागतय्त गु खः, थन लः पुखू तसकं ताले जुयाच्वंगु अवस्थाय् महामञ्जुश्री गुरु नेपाल बिज्यानाः अन च्वंगु लः दक्व तछ्यानाः पिछ्वयाः अले अन च्वंपिं नागत दक्वं पिहां वंसेंलि थ्व नागतय्त ला पिछ्वये मज्यू बा, थुपिं नागत ला झीत मानि कने कंस धकाः गुरुं अन तौदह धकाः धयाः, तौदहलय् अन नागराजा अन बसय् यात धकाः धयाः, अले कर्कोट नागराजा अन खुल। हानं झीसं अय् हे स्थान बियातःगु धाःसा नागदह धकाः धयाः, नागदह नं दु, यलय् हला, नागदह धकाः। झीथाय् गन गन स्वयेत नागत हे पुखुली पुखुली तयाः, मला, थाय् थासय् अन देथाय् देथाय् स्वःसा नागत थेक थेक वनाच्वंगु तयाः नागराजापिसं झीत चाहिँ नि यक्व हे रक्षा यानातःगु दु धायेबलय् थ्व लःयागु प्रतीक रूपय् नागराजायात अय् झीसं स्थान बियातःगु। अय्जुयाः नं झीसं चाहिँ नि नागयात स्थान बियाः झीगु छेँय्, मला, प्रतिमा तिकाः, लुखाय् प्रतिमा तिकाः पुजा याइ। नागपञ्चमी खुन्हु नागपिन्त धकाः धयाः थाय् थासय् चाहिँ नि पुजा याः जुइ। अले नागयात थ्व सूर्य न्हापालाक गुंलाः वइगु नं नागपञ्चमी हे खः। अय्जुयाः नागयात झीसं प्रोत्साहन बियाच्वंगु दु। झी थ्व पुजा भावभक्ति यायेबलय् अनेक तरहं झी पुजा यायेगु चलन खः। झीसं चाहिँ नि अय् पुजा याइपिं झी नेपाःया बौद्ध मनूत नागयात पुजा यानाः नं हानं अथे क्वःयात पुजा याये, खिचायात पुजा याये, मखु ला, झीत सुनां सुनां रक्षा यात, झीत सुनां सुनां बांलाकल, वइत पुजा याइपिं का। क्वलं नं झीत बांलाकल धकाः क्वःया पुजा याइपिं, मखु ला, खिचां नं झीत छेँय् रक्षा यात धकाः खिचा पुजा याइपिं। आः सा पुजा याइगु, मखु ला, दक्व हे का, दक्वलय् झी द्यःपिं व छक्व प्राणीपिं फुक्कसित हे पुजा याइपिं। आः वया पुन्हि वल धायेवंछाय् बियांचित पुजा याः, बियां जानकी या। झीगु अयो नेपाःया बौद्ध मार्गय् छगू अलग्गु झीगु संस्कृति, झीसं सकसितं हे प्रोत्साहन बीगु, सकसितं हे, प्राणीपिं सकसितं हे मान अयो यायेगु चलन खः। या ला, आः थौं नागपञ्चमी दिनय् थ्व छकूचा जि व नागया बारे चिचाधंगु छगू धयाबियागु खः, ताकि झीसं नागपञ्चमी नं थाय् मानय् यानाच्वन धकाः धयागु। अयो खँय् झीत वयाच्वंगु खः थ्व नागयात, नागपञ्चमी झीसं मानय् यानाच्वना। आः थौं थ्व धनकुरया बाखनय् झी दुहां वने, एकचित्त यानाः न्यनादिसँ। ओं नमो श्री धर्मधातवे थनंलि हकनं बिन्ति याये भो नाथ, छलपोल जुलं छगुलि समयसं कपिलवस्तु धाया नाम नगरसं बिज्याकगु महिमा बिन्ति याये। गथे धालसा छलपोल जुलं अनेक देव नाग यक्ष गन्धर्व किन्नर देव दैत्य इत्यादि समस्त ऋषिमुनि पुनिसेनं लिचकाः बिज्याक बेलस नगर नागर धाया जनपदसं छगुलिसं असंख्य महाजनपुनि बास यानाच्वन दु। थ्व बेलस धनकरण धायाम्ह छम्ह, धर्माकर धायाम्ह छम्ह, निम्ह थ्वते निम्ह बनिक पुत्रया अति प्रेम जुयाच्वन। थ्व बेलस छन्हुया दिनसं थ्वपुनि निम्हस्यानं व्यापार वने धकं थिति समाधार यानाव थ्वगु बेलस थानां थासं यानाव अनेक अनेक नगर आदि पहाड पर्वत लंघन याना वनाव थनंलि छगुलि स्थानसं गंगा छगुलि न्ह्यानाच्वंगु दु। थुगु नदिया तीरसं वानप्रस्थ धायाम्ह भिक्षुनं दय्का तया चैत्य छगू दयाच्वन। थुगु स्थानसं धनकर धर्माकर निम्हनं थुगु गंगाया तीरसं बास यानाच्वन जुल। थुगु चैत्य खना मात्रं मनसं भालपाव, भो पासा धर्माकर, स्व स्व, वायो थ्व चैत्यया गर्भसं असंख्य धनद्रव्य दु। थुगु धन जक कयाः नं वंसानं गाक्क थुका, छाय् धालसा झिझी निम्हस्यानं भाग्यनं दुःख सिये म्वालक असंख्य धन लाभ दय्का तयेगु धकं धर्माकरं धाल, भो पासा, आम छु खँ ल्हाना? आम कार्यसं जा जि मनसं मल्वल, छाय् धालसा जिं न्यना तयागु चैत्य धायागु वस्तु जा दैवया थुका। थथिंम्ह परमेश्वरयात झिझीसेनं छाःगु उत्तम धकं धाःगु वचन न्यनाः धनकरं धाल, भो पासा धर्माकर, छं छु खँ ल्हाना? ग्वम्ह परमेश्वर धायाम्ह जाया प्रसाद जक सकलसेनं कायेत्यना। गथे धालसा शिरसं ब्वं च्वंगु स्वान छपोल कयाव छुना तजं जा गा मनोरथ पूर्ण जुयाव च्वन। आवंलि झिझीसेनं जा गर्भसं च्वंगु धन रत्न सुदान्तनं कयाव ज्वना वनसा गुगु मनोवाञ्छा याःगु उ पूर्ण जुइ मखु ला? छं छु खँ सिया थ्वतेया कारणसं दुःख सिये म्वालक ननानं ऐश्वर्य लाये दइव थव देश लिहां वनाव सुखनं च्वने वनेनु धकं धाःगु वचन न्यनाव धर्माकरं धाल, भो धनकर, जिं मनसं जा मल्वल। आम थिनगु ज्या याये मत्यो धकं धाःगु न्यनाव धनकरं धाल, भो धर्माकर, छं मनसं मयलसा जिं जा परमेश्वरया प्रसाद कयाव थुगु धन बन जा यानाव धनाढ्य जुइका धकं धायाव थ्वम्ह धनकरणं थुगु चैत्यया गर्भसं च्वंगु नाना प्रकारया रत्नया कयाव थवसं धर्माकरया मनसं अति वन। धर्माकरया अति आकुल व्याकुल चित्त जुयाव महाधन कयाव मेगु लनं वन। नागर जनपद धइगु दु धकाः धाः। भगवान बुद्धनं खँ कनाच्वंच्वंगु अय् खँ कंगु अवस्थाय् देव, दानव, दैत्य, नाग, असुर, किन्नर, महोरगपिं, गन्धर्वपिं, सारा भिक्षु भिक्षुणीपिं सकलें वयाः न्यनाच्वंच्वंगु, न्हापाया खँ कनाच्वंच्वंगु नागर धइगु जनपद, जनपद धइगु थाय् दु। व जनपद धकाः धइगु थासय् यक्व महाजनपिं, धनाढ्यपिं यक्व बास यानाच्वंच्वंगु दु ला। अन बास यानाच्वंथाय् धनकर व धर्माकर धाइपिं निम्ह पासापिं, मित्रपिं, तसकं मिले जूपिं, इपिं नं बास यानाच्वन, इपिं नं व्यापार याइपिं हे मस्त खः। इपिं नं व्यापार यायेगु इच्छा यानाः आः छगू थासं मेथाय् व्यापार याये धकाः अन नागर जनपद धाःगु थासं नं मेथाय् व्यापार याये धकाः इपिं का वने धकाः व्यापार याः वन। व्यापार याये धकाः वं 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 पहाड पर्वत गयाः वना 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 इपिं छगू थासय् थ्यन धाः। अले अन चाहिँ नि खुसिया तीरय् थासय् इमिसं बास च्वन। अन बासं च्वंथाय् छगू चैत्य छगू दयाच्वन। वानप्रस्थ धकाः नां जुयाच्वंम्ह भिक्षुं दय्कातःगु चैत्य। व चैत्य खने मात्रं नं इपिं खुसि जुल हला। अले अन स्वयाः अन चच्छि बासं च्वनाः कन्हय् खुन्हु सुथय् न्हापा नं धनकर धकाः नां जुयाच्वंम्ह व धनकरं पासायात धाल, ओहो, थ्व चैत्य ला यक्व हे धन सम्पत्ति थुनातःगु थें च्वं, थ्वके दुने च्वंगु धन कयाः झी वनाः तःमि जूवनेनु, थ्व हे धन कयाः झीसं व्यापार यायेवनेनु धकाः धया। धाये व धर्माकरं, अय् काये मत्यः, चैत्यय् दुने च्वंगु थुनातःगु धन नं काये त्यः ला? अय् काये मत्यः। चैत्यय् दुने अथे तइतइगु नवरत्नादि दक्व अन दुने स्वतुना, सपूत स्वतुना, बांलाक पलिस्था यानाः, प्राण प्रतिष्ठा यानाः, बांलाक पुजा यानाः द्यः धकाः मान यानाः द्यःपिं च्वनीगु थाय् धकाः चैत्ययात अय् पुजा भावभक्ति यानाः अथे यानाच्वंगुलिं चैत्ययात तसकं हे महत्त्व बियाच्वनाच्वंगु झीसं। अले चैत्य चाःहिलाः पुजा भावभक्ति यातं झीत यक्व हे पुण्य कमय् जुइगु पक्का हे खः। चाहे चिकिचाधंगु चैत्य जुइमा, चाहे तःधंगु चैत्य जुइमा, चैत्य महाचैत्य जुइमा, होला। व चैत्ययात झीसं उलि हे महत्त्व बियाच्वनाच्वंगु। अले व चैत्ययात अथे दय्कीबलय् चैत्य दुने झीसं गुगु अय् अष्टधातु हरेकं तइतइगु, आः झीसं खनाच्वनाच्वंगु थन स्वयम्भुइ नं अथे हे व महाचैत्य दुने भगवानपिनिगु अष्टधातु दु धकाः पहिला विपश्वी, शिखी, विश्वम्भू, ककुसंघ, कनकमुनि, काश्यप, शाक्यमुनि भगवानपिनिगु न्हय्म्ह सप्तबुद्धपिनिगु अस्थि तइतःगु दु धकाः। व उकी अस्थि तयाः दय्कातःगु धाल। धर्मधातु चैत्य, धर्मयागु फुक्क छु खानि जुयाच्वंगु धर्मधातु चैत्य धाल। धर्मयागु खारा। अय्‌जुयाः चैत्ययात यक्व हे महत्त्व बियाच्वनाच्वंगु। अले चैत्य दुने अनेक अनेक धन सम्पत्ति नं तइतःगु। व चैत्य दुने तइतःगु धन सम्पत्ति अन व वानप्रस्थ धाःम्ह भिक्षुं दय्कातःगु व चैत्य दुने च्वंगु धन कयाः वनाः तःमि जुइ धकाः धयाः व खँ ल्हाये व धर्माकरं थथे याये मत्यः पासा धकाः वइत पासायात धाःसां व धनकरं धाःसां झीसं चैत्ययात पुजा भावभक्ति यानाः स्वां छपा कयाः छुल धाःसा ला झीत गुलि मनोरथ पूर्ण जू, गय् आनन्द जू धाःसा व हे चैत्य दुने च्वंगु धन सम्पत्ति कयाः झी वनाः व्यापार यात झीत गुलि फाइदा जुइ, झीत गुलि आनन्द जुइ, झी तुरुन्त तःमि जुइ, छाय् धन्दा थ्व ला कयाः वने त्यः पासा, कयाः वने नु धकाः धयाः अथे धाःगु न्यनाः धर्माकरं काये मत्यः, चैत्य धाइम्ह द्यः खः, द्यःयाके दुने च्वंगु धन सम्पत्ति कयाः वनाः नं जी ला, मला, खुयाः वने जुल नि, खुयाः काये त्यः ला, मला, खुइ मत्यः धाःम्ह व, व चाहिँ खुयाः यंके वये, व्यापार याये वये ज्यू धकाः निम्हय्‌सिया खँ मिलय् मजुल पासापिं। तसकं हे मिलय् जूपिं पासापिं निम्हय्‌सिया खँ मिलय् मजुल। खँ मिलय् मजू व अय्‌सा पासा छं काये मयःसा जि चाहिँ कयाः वने धकाः धाये व धनकरं अन दुने च्वंगु स्वतुनातःगु चैत्य स्यंकाः धिबा काल, धन सम्पत्ति काल, अन च्वंगु रत्नत काल। अले व रत्न कयाः व थःगु लँय् वन। धर्माकरं थःगु लँय् वन। धर्माकरया मतिइ छु जुल? आकुल व्याकुल, आः छु जुइ थें थ्व पासायात छु दुःख जुइ ला, थथे मखु ज्या याना वन थ्वं, मखु ज्या यात कि ला मखुया परिणाम ला दये दइ। आः छु याये का धाइ थें उया धन्दा कयाः का परमेश्वर न्ह्यागुसां भगवानं छु याये माल, भिंगु बुद्धि, सद्बुद्धि ब्यु पासायात धकाः धयाः अय्‌गु मेगु लँय् वन। थ्व बेलस थ्वम्ह कुबुद्धि धनकरया मनसं अति हर्षमान यानाव छगुलि थानसं बास यानाच्वन। हानं कन्हय्‌सं प्रातःकाल जुवन्तुं दना वनाव वंगु बेलस गुगु चैत्य स्यंकागुया पापनं दाह यानाव लँ दानाव निरञ्जनया लँसं लिसे वन। थ्व बेलस झन झन दुर्गा मनसं लात। मनसं आकुल व्याकुल चित्त जुयाव अन वने थन वने मसियाव छगुलि थानसं झाः जुयाच्वन। थ्व बेलस अकस्मातनं ऋक्ष धाये भालु छम्ह ज्वलं क्वहां वयाव थः च्वना थासं स्वयाव वःगु खनाव थ्वम्ह धनकरनं बिसे वनेगु सामर्थ्य मदयाव आः थाहां स्वयाव च्वन। थ्व बेलस थःम्हं नं जन्तु वःगु स्वयाव धनकरं खनाव महाभयानकनं जन्तुनं महाभयानकनं शब्द हालाः वां वां खायाव धनकरयात तुं स्वयाव वल। थ्व बेलस धनकरनं वया थ्वया मसिवाः तुतामनं पाछायाव च्वन खनाव ब्वां वयाव तुतामनं स्वामिक ज्वनाव त्वल थुलाबिल। थ्व बेलस धनकरया मनसं ग्यानाव ल्हातं दाल। थ्व बेलस भालुनं ल्हातं वां यानाव घाः यानाबिल। थ्व बेलस थःगु शरीरसं वेदना जुयाव हाहाकार यानाव प्यंकाव थुत। थ्व बेलस भालुनं मनसं अति उसि धायाव थ्वयात तुतिनं वां यानाव बिल, ज्वनाव बिल। थ्व बेलस धनकरनं छुं याये मफयाः मूर्छा जुयावन। थ्व बेलस थ्वम्ह वनजन्तु भालुं आः थ्व जा चण्डाल म्वाइ मखु धकं भालपाव चैत्ययात झन ज्वना वःगु सकतानं चिचाः थनाव न्हापा वयागु लँसं लिना दुहां वनाव वनान्तरसं दुहां वन। थ्व बेलस रात्रिकालसं जुयसं थव शरीरसं वेदना जुयाव भूमिसं गोल गोल तुयाव महाविलाप यानाच्वन। अन वनजन्तुनं नख प्रहार यानाव तःगु घाल स्वयाव मनसं अति ग्यानाव थःथे थमनं हताश चायाव मनसं भालपाव आः गथे याये? जि पासा धर्माकरं धाःगु खँ मन्यानागु ज्यास्यन। आः थ्वम्ह पासा धालसा गन वन, गन च्वन? आः गथे याये? हा दैव, थनिया दिनसं जितः सुनानं रक्षा याइव धकं नाना माथनं श्री भगवानया नामं तुं कयाव ख्वयाव च्वंच्वं च्वंच्वं प्रातःकाल जुयाव अकस्मातनं थुगु थानसं भिक्षु छम्ह थ्यंकल वल। थ्व बेलस थ्वम्ह भिक्षुनं जुलसानं थथिंनगु दुर्गा वनसं विलाप यानाच्वंगु शब्द तायाव धाल, अहो आश्चर्य, थनिनं निरञ्जन वनसं सु ख्वयाव च्वनखें धकं बिचाल यानाव स्वल। जूगु बेलस ल्हात तुतिं छुं नं मदय्काव गोल गोल तुलाव च्वंगु खनाव धाल, भो महापुरुष, छाय् छ ख्वयाव च्वना? सुनानं छुयात अम शरीरसं सुनानं घाल यानाबिल धकं धाःगु वचन न्यनाव धनकरनं बिन्ति यात, भो महापुरुष, थनिया दिनसं छलपोल गन बिज्याना धन्य धन्य जि भाग्य, जि जुल महा अभागी जुयाव थथिंनगु दुर्गा वनसं लानाव दुःख भोग याये माल। जि जुल मेव मखु, नागधाया जनपदवासी बनिया पुत्र थुका, जि नाम धनकर थुका। जि जुलं बनिया वने धकं नाना प्रकारनं धनद्रव्य ज्वना वयाम्ह थथिंनगु दुर्गा वनसं लात। म्हिगःया दिनसं अकस्मातनं भालु छम्ह ज्वलं पिहां वयाव जितः नाना माथनं नख प्रहार यानाव दन्त प्रहार यानाव थथिंनं अवस्था यानाबिल। आव जिं ज्वना वयागु धनद्रव्य सकलें चिचाः थनाव तयाव थकल। आव जुक जि गन वन मसिया, जिं जा भालपे मफु धकं बिन्ति याक खनाव रत्न वस्तुक कयाव स्वक बेलस थःम्हं दय्का तयागु चैत्यया गर्भसं थना तयागु रत्न जुयाव च्वन खनाव मनसं भालपाव, अहो आश्चर्य, थुगु वस्तुक जा जिं चैत्यया गर्भसं थना तयागु रत्न थुका। थवस्यनं अवश्यनं थ्वम्ह पुरुषनं कया हल जुये माल, थ्वया पापनं थुका थथिंनं कष्ट नये माल धकं भालपाव धाल, भो धनकर बनिया, छं नं थ्व धन गन कयाव हया? थ्व वस्तुक जा चैत्यया धन जुइ माल, छं गथे मसिया धकं धाःगु वचन न्यनाव थ्वम्ह बनियानं मनसं अति विस्मय चायाव बिन्ति यात, भो महापुरुष, छिं गथे मसिल, गय् नं सिल धकं धाःगु वचन न्यनाव थ्वम्ह भिक्षुनं धाल, हे बनिक पुत्र पुरुष, छं मस्यानि ला थुगु वनसं समीपसं गंगाया तीरसं चैत्य छगू दय्का तःगु दु। थुगु चैत्यसं थुना तयागु रत्न मखु ला धकं धाःगु वचन न्यनाव थ्वम्ह बनियानं पृथ्वीसं भ्वक भ्वक सुनाव सिलं नमस्कार यानाव बिन्ति यात, भो परमेश्वर, छलपोल सु खः, देव ला मनुष्य ला जिं मसिया, जि जुल महा अज्ञानी जुयाव देवताया प्रसाद धकं कयाव हयागुलिं जितः पापनं पुनं थुलित कष्ट जुइगु मताया। आव जिं थुगु पापनं गथे यानाव मोचन याये धकं नाना माथनं नाना प्रकारनं बिन्ति याक खनाव थ्वम्ह बनियाके करुणा तयाव आज्ञा दय्कल, भो बनिया, आव छन्त उपदेश बिये। गथे धालसा संसारसं तःधं धाये बुद्ध धर्म संघ बिनानं मेव मदु। थ्वतेया कारणसं थुलि छं बारम्बार नाम कयाच्वँ, जिं थुगु वस्तुक अन तुं तयाव बीका धकं उपदेश बियावन। थनंलि थ्वम्ह धनकरनं बनियाया थ्वम्ह भिक्षुया उपदेश न्यनाव उखुन्हुनिसें बारम्बार परमेश्वरया नाम कयाच्वन। थ्व बेलस गथे गथे श्री भगवानया नाम काल, अथे थन थ्वम्ह बनियाया शरीर चुलि जाये वल। थुगु स्वयाव बनियाया मनसं अति हर्षमान जुयाव श्री भगवानया नाम कयाः तुं च्वन। थ्व बेलस थुगु पुण्यनं थ्वम्ह बनियाया शरीरसं कथं थें चुलि जाया वयाव अंगुलि पचिन समेतं सम्पूर्ण जुयाव वःगु खनाव धन्य धन्य परमेश्वर धकं प्रशंसा यानाव थव वयागु लँसं लिसि वया वनाव गंगाया तीरसं थ्यंकाव थःम्हं ज्वना वयागु वस्तुक सकतानं दुथनाव महा हर्षमान यानाव स्तोत्र यात। नमोस्तुते महादेव नमस्तोऽहं महाकृप पश्यमस्तु सदानन सर्वभागे नमो नमः। हे चैत्यराज छलपोलया चरणसं कोटि कोटि नमस्कार। हे महाकारुणिक कृप छलपोल गथिनम्ह धालसा दुःखी दरिद्रपनिस उपरसं करुणा तया ब्यूवम्ह। थथिनम्ह छलपोलया धनद्रव्य जिं मसिसें हरण यानाव आव जिं महापापनं कष्ट नयाव वये धुन। भो सच्चिदानन्द, जि अज्ञानीया उपरसं करुणा तयाव बिज्याये माल धकं नाना माथनं बिन्ति यानाच्वन। थ्व बेलस थः पासा धर्माकरया असंख्य धनलाभ दय्काव थ्वया थानसं विश्राम याये धकं भालपाव वःगु बेलस धनकरया खनाव थुथि कुशल वार्ता यानाव धाल, भो पासा, कुशल जुव मखु ला? छं गन वना वये धकं धाःगु वचन न्यनाव धर्माकरं धाल, भो पासा, छु याये, भाग्यया फलनं भति भति ज्वना वया। छु याये कारणं भो धनकर, आव छन गथे गथे जुल धकं धाःगु वचन न्यनाव धनकरं धाल, भो पासा, छु याये, छन व वचन मन्यनागु स्यन। महा दुःख सिया वया। छु याये, गथे धालसा छगू जीव बाया वंसेंलि महादुर्गा वनसं लात। अकस्मातनं भालु छम्ह वयाव जितः ज्वना वयागु धनद्रव्य दक्वं चिचाथनाव जितः नं नाना प्रकारं सास्ती यानाव ल्हाः तुतिनं कय्पुयानाव वनसं दुहां वन। थ्व बेलस जि शरीरसं अति वेदना जुयाव नाना प्रकारं विलाप यानाच्वन बेलस भिक्षु छम्हं नं वयाव धाल, भो बनिया, छं थ्व धन गन कया हया? थ्व रत्नजा चैत्य राजायाके दुथुना तयागु थुका थुगु पापनं छन्त कष्ट नया माल। आव छन गन कया हया अनं तुं तया ब्यु। थ्व बेलस तिनि छन्त ल्हाः तुति चुलि जाया वइ धकं उपदेश ब्यूगु न्यनाव जिं बिन्ति याना, भो महापुरुष, थ्व वस्तुक जा ज्वना वये धकं वने धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव थ्व बेलस जिं बारम्बार नाम कयाव च्वना। थ्व बेलस परमेश्वरया दयानं न्हापाया थें तुं ल्हाः तुति चुलि जाया वःगुलिं थ्व बेलस परमेश्वरया नामं तुं कयाव च्वना। थन थन थ्यंकल वयाव, भो धर्माकर, जिगु विस्तार थुलि धकं धाःगु पासाया वचनया मनसं विस्मय चायाव धाल, भो पासा, आव छु याये? धीरज याव थ्व परमेश्वरया भाव यानाव वने का धकं धायाव थमनं ज्वना वयागु रत्न तयाव परमेश्वरयात छायाव बनिया नं थ्व देश वने धकं गमन यानाव वन जुल। धनकर, धर्माकर निम्ह पासापिं, निम्ह पासापिनि व खः, इमि थःथः व अलग अलग लँय् वना वंगु खः। वनाच्वंगु अवस्थाय् व धर्माकरया ला पासां तसकं दुःख जुइ ला, छुं जुइ ला, गय् जुइ ला धकाः वना वया व्यापार याः वनाच्वन, उखे वया व्यापारय् लाभ जुयाच्वन। थुखे धनकरं आः चैत्यय् दुनाच्वंगु धन ज्वनाः आः जि तःमि जुइ, थ्व हे व्यापार याये धकाः लय्‌लय् तयाः वं वनाच्वंम्ह लँ दाप जुल। लँ दाप जुयाः वं वंथाय् व मखुथाय् लँय् लात, झन झन दुर्गा वनय् लात। वनय् दुने लानाः दुर्गा वनय्, वनया दुने थ्यंक दथुइ दथुइ थ्यंक लाः वन, दुर्गा वनय् लात। तसकं ग्यानापुसे च्वंगु वनय् दुने लानाः अन वनय् दुने थ्यनाः अनं वने थनं वने मसियाः वया छ्वया छ्वया जुयाः अन फ्यतुनाच्वन, सुंक च्वनाच्वन। आः गनं वंसा ठीक जुइ, आः गय् जुइसे, गय् लँ दाप जुल, गनं वनेगु थ्व धकाः वं लँ मसियाः अन अथे अथे वातां सुंक च्वंच्वंगु अवस्थाय् गनं गनं ज्वलं, ज्वलय् धाःगु हे थाहां वयाः, ज्वलं थाहां वयाः भालु छम्ह वयाः उइत तुं स्वयाः व न्यायेत वःबलय् उइत छ्वया छ्वया जुयाः वं ज्वना वःगु कथि तुतामं दाल। तुतां नं वा न्यात, ल्हातय् दाल, ल्हाः नं वा न्यात, तुति प्यंगः व संघर्ष जुल भालु। आः संघर्ष भालु नाप ल्वाये फइ, हला। व बेहोस हे जुल। बेहोस जुइबलय् जन्तु जनावरतय्‌सं सुंक च्वने धायेवं छुं याइ मखु। सने धायेवं, ल्वात धायेवं, बिस्युं धायेवं झन न्याइ। अन खिचातय्‌सं नं हुर्र ब्वाँय् उल धायेवं सुंक दिनाच्वंम्ह छुं याइ मखु, ब्वाँय् वंम्हय्‌सित काचाक्क वा न्याइ। व बेहोस जुल। व बेहोस जुल, उइत छुं मयात। वातां च्वनाच्वन। अले व चिचाथनास्वल, नयेगु त्वनेगु हःगु वस्तु ला धकाः वइगु धन हःगु क्वबिया हःगु व चिचाथनास्वल। व ला भालु ला गन व अनं तुं स्वारक क्वहां वन। चान्हय् जुयावल, चान्हय् जुयावल वया तुति, ल्हाः तुति ला व वा न्यानाः हि वय्‌का थकू, घाः बिया थकू हला। उकिं हियावल, च्वनां च्वने मफयावल, स्यात हला, पतिं नं तुगा जुयाच्वन वया। अय् जुयाः व साप ख्वयाच्वंच्वन। जिमि पासां धाःगु जिं खँ मन्यनागु सारया ज्या स्यन। पासां धाःगु खँ न्यंगुसा जितः थुलि दुःख सी मखु। आः छु यायेगु, आः थन हे ब्वने थथे तुं जुयाः जि सिनावनेगु ला धकाः ग्यानाः व तसकं ख्वयाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वन। कन्हय् खुन्हु सुथय् न्हापा नं व हे लँ अन छम्ह भिक्षु वःगु जुयाच्वन। व भिक्षु व छाय् ख्वयाच्वंगु थ्व हे थाय् दुर्गा वनय् मनू ख्वयाच्वंगु सु थें धकाः थय्‌क स्वःसेंलि व धनकर ख्वयाच्वंच्वंगु खनाः, अले धनकर थ्व हे थाय् दुर्गा वनय् छ छु याः वयागु, छ थन छाय् वयागु धकाः न्यन। जि ला थ्व वनय् व्यापार याये धकाः धन सम्पत्ति ज्वनाः थन वयागु खः। आः जितः गनं गनं भालु छम्ह वयाः थथे न्यात, जि मसिल, जि होश हे मन्त, थन थ्व पाय्‌छं घाःपाः जुइकाः च्वनेमाल जितः। छुं नं उद्धार जुइगु उपाय जितः छुं नं सहयोग बीमाल धकाः धयाः व भिक्षुयात फ्वंसेंलि, अले ज्यू का धकाः थथे एक छथाय्‌कलं एक स्वला वःगु खः चिचाथन दुगु धन द्रव्य दक्व स्वये वल। व भिक्षुं ओहो, थ्व धन ला जिं थुनातइगु, चैत्यया दुने थुनातइगु, थ्व धन थें च्वं, थ्वके न्यना स्वल, थ्व गन कयागु थ्व धन? ए, जि ला बाणिज्य व्यापार याये धकाः वया कयागु खइ थ्व ला। चैत्यया दुने थुनातइगु, थन गंगाया तीरसं तयातःगु चैत्यया दुने च्वंगु मखु ला, धन मखु ला? ओहो, थ्व ला खः, थ्व गय् यानाः सिल थ्व? छपिं सु, छपिं देव ला, सु खः छपिं? जिमिसं मसिल। धन्य धन्य खः छपिं, पक्काम्ह खः, छपिसं आः जितः उद्धार याइ, पक्का हे छपिसं जितः रक्षा याइ धकाः वं उइत फ्वन। जितः रक्षा यानाब्यु, जितः उद्धार यानाब्यु धकाः। जितः सहयोग यायेमाल धकाः फ्वं। आः छन्त जिं उद्धार यायेगु उपाय छु दु धाःबलय् भगवान बुद्धयागु नां कयाः छ च्वनाच्वँ, छ अथें उद्धार जुयावनी, छं धन कायेम्वाः। थ्व धन दक्वं यंकाः अन हे गर्वय् तुयाः बांलाक थनाः उइ सेवा या। छ उद्धार जुइ, जिं नं यंकाः थथे तयाबी का। ज्यू ज्यू, जिं याये धकाः का। छं नां कयाच्वँ धाःबलय् व अनं तुं वं नां कयाः सुरु यात, वं स्याना थकल। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धकाः व गथे व उयो व खः, व नां कयाच्वंच्वन। अले उयो व पुण्य यानाः उइत स्याःगु मचाया वल, स्याःले बिस्तारं लना वल, घाः दक्व लुने जाः, चुले जाया वल। द्यःया नां कयाच्वंच्वं, अन च्वंच्वं व लना वःलिसे व नं जिया वल। अले दक्व जिया वया व मतिइ तल, व भिक्षुं द उद्धार याना थकू, धात्थें खः थ्व ज्ञान बिया थकू, थ्व ला जिं याये माःगु खः। जिं पाप याःगुलिं यानाः याये मते, याये मते धकाः पासां जितः काये मते धकाः धाःगु खः। आः थ्व भिक्षुं अथे धाल, आः थ्व सेवा यानाच्वँ धाल, आः जि छु याये वल, धन नं कमय् याये फु मखु, थ्व पाप ला जिं याये मत्यःगु हे खः रे। उइ नुगलय् अयो दुहां वनाः वं अन हे गन वइगु लँ खः, अनं तुं व धन द्रव्य ज्वना वनाः गन गन तयातःगु खः, अथे तयाः चैत्ययात दय्‌कल वं। चैत्य हानं दय्‌कल। चैत्य दय्‌काः अथें तुं चैत्य न्हापा थें तुं बांलाक तयाः धन द्रव्य नं तयाः दय्‌काः व हे चैत्ययात सेवा यानाः आः जि गन वनेगु? हला? जि वनेथाय् दु नं मखु, आः थ्व हे चैत्य सेवा यानाः सुंक पुजा भाव यानाः थन हे जि च्वने धकाः धयाः व चैत्य सेवा यानाः भावभक्ति यानाः व चैत्ययात सेवा यानाच्वंच्वन। न्हापा वं स्यंकाः यंकूगुलिं वइत पापं पुन। आः वं चैत्ययात दय्‌काः चैत्ययात सेवा यानाः पुजा भावभक्ति यानाच्वंच्वन। हला, वं पुण्य यानाच्वंच्वन, वं धर्म यानाच्वंच्वन। व पासाम्ह धर्माकरं यक्व धनद्रव्य लाभ यानाः व लिहां वल। व हे लँ तुं वयेमाः, व हे लँय् लाल। थ्व स्वल पासा अन हे तुं। ए पासा, छु जुल छ? छ ला थन हे च्वनाः सेवा यानाच्वना नि, छु जुल छ ला? जि खः थन सेवा यानाच्वना। पासा, छं धाःगु खँ मन्यनागु स्यन। छं धाःगु खँ न्यनेमाःगु जुयाच्वन, छं धाःगु खँ मन्यनागु जितः स्यन, जितः साप दुःख जुल, थथे जुल धकाः व पूरा वृत्तान्त खँ फुक्कं कन। कसिनि अय्‌जुयाः जि थन सेवा यानाच्वना पासा, छं छु जुल ले? ला आः जि भति भति लाभ दय्‌काः, थन छं लाभ दय्‌काः जि वये का। का सा आः झी नापं लिहां वने नु, झी नापं वया नापं लिहां वने का, थन च्वनाः छु याये? थःगु छेँय् लिहां वने का नु धकाः अन हे पुजा भाव यानाः चच्छि अन च्वनाः अले थःगु हानं नागर जनपदय् तुं लिहां वल। थनंलि धनकरया जुलसां थःगु छेँय् थ्यंकाः मांबौपनिसन नापं कुशल वार्ता यानाः मालकिनि च्याचाः धुंकाः निद्रा जूगु बेलसं थःगु स्त्रीं धाल, भो स्वामी, छि जक छाय् विलम्ब जुल धकं बिन्ति याकूगु वचन न्यनाः धनकरं धाल, भुयेपुरय् जिं व्यापार याना वनागु विस्तार जिं गन तक कने, महादुःख सिया वया। जि पूर्वजन्मया भाग्यं छपनि नाप ह्वनाच्वने दत। नाना माथं खँ ल्हानाव श्री चैत्यराजया प्रशंसा यानाच्वन। थनंलि छन्हुया दिनसं श्री शाक्यमुनि भगवान जुलसां कपिलवस्तु नगरसं बिज्यानाव सद्धर्मया कथा कनेत धकं सभा जुयाव सकल भुवनसं थःगु तेज प्रकाश यानाव बिज्याक बेलस धनकरणं बन्यान श्री भगवानयागु तेज प्रकाश जूगु खनाव हतासन दनाव श्री शाक्यमुनि भगवानयात नमस्कार यानाव स्तोत्र यात। ये मानवा बुद्धमनुस्सन्ति बुध्यन्ति बुध्यन्ति तथागतेति तञ्च भाग्यं समुद्धरन्ति बुद्धाय तस्मै नमः। प्रमाणितेन बुद्धाय नाथाय तथागताय ॐ नमो बुद्धाय ॐ नमो धर्माय ॐ नमो संघाय। गथे धालसा गुम्ह मनुष्यनं बुद्धया स्मरण याइ व वम्ह मनुष्यनं तथागतया नाम काइ व वम्ह मनुष्यया इहलोकसं परलोकसं सुख सम्पत्ति भोग यानाव च्वने दइव, अन्तकालसं मोक्ष गति लाये दइव। थ्वतेया कारणसं श्री श्री त्रिरत्नया पुष्प धूप दीप इत्यादि सामग्री तयाव पुजा याये माल। थ्व मनुष्यनं स्वर्गवास लानाव आनन्दनं च्वने दइ धकं थुगु श्लोक ब्वनाव थुगु थानसं गुगु थानसं तेज प्रकाश जुल, उगु थानसं स्वचाक उलाव नमस्कार यात। थनंलि धनकर बनिया मनसं हर्षमान यानाव थःगु थितिपनि सकलेनं मुंकाव नाना प्रकारया पुजा ज्वलं दय्काव श्री श्री शाक्यमुनि भगवानयात निमन्त्रण यात वने धकं भालपाव कपिलवस्तु नगरसं थ्यंकाव वनाव थ्व नगर जुइ गथिन धालसा 700 गो योजनं भूमिनं क्यनाव च्वन। हनं 700 पर्खाल मुयाव दय्का तया दु। हनं 700 वल ताल वृक्षमा उला च्वन दु। हनं थुगु सीमासं नाना प्रकारया जंगल पंक्षीगणपनिसं बास यानाव हाला च्वन दु। हनं नाना प्रकारया स्वान सिसफलं संयुक्त जुयाव च्वन। हनं थुगु देशसं अनेक पण्डितपनिसं बास याना च्वन दु। हनं नाना प्रकारया सलकिसि पायकपनि असंख्य दयाव च्वन। हनं सदाकाल मंगल गीत यानाव नाना वाद्य थातकाव च्वन। थथिंगु सुलक्षण जुयाच्वंगु राज्यसं थ्वम्ह धनकरनं थ्यंकाः वनाव श्री भगवानया दर्शन यात। थ्वम्ह परमेश्वर जुइ गथिंम्ह धालसा केवल सुवर्णया तेज थें तेज जुयाच्वन। हनं सुइनिता लछिनं संयुक्त जुयाच्वन। हनं गथे अमरावतीपुरया देवराज इन्द्र समान शिष्यगणपनि मुंकाव महा आनन्दनं सभा जुया बिज्याकम्ह थथिंम्ह परमेश्वर खनाव धनकरया मनसं महा उत्साह जुयाव थमनं ज्वना वयागु पुजा ज्वलन सकतां सामग्री तयाव श्रद्धाभावनं पुजा यानाव स्वचाक उलाव भगवानया न्ह्यःने वनाव ल्हात हाजोलपाव बिन्ति यात, हे भगवान, छलपोल जुलं देवगणया मध्येसं तःधना बिज्याकम्ह थथिंम्ह परमेश्वरया चरणसं बारम्बार नमस्कार। हे नाथ, जिं मसिसें चैत्ययाके प्रसाद धकं चैत्य स्यंकाव धन ज्वना वयागु पाप मुक्त यानाव बिज्याये माल। हे नाथ, हे गुरु, जि जुलं छलपोलयात पञ्चोपचार पुजा मात्र याये अर्थनं निमन्त्रणा याये धकं वया। थनि प्यन्हुनं जि मूर्खया उपरसं करुणा तयाव नागर नाम जनपदसं भिक्षु संघ सहितपनि सहित यानाव मुंकाव बिज्याये माल धकं नाना प्रकारं बिन्ति यानाव स्वचाक उलाव दक्षिणा द्वहलपाव थ्वम्ह बनिया थव छेँनं लिहां वन। थ्व बेलस धनकर बनिया थव छेँनं थ्यंकाव मालकु सकतां तयार यानाव शुद्ध भूमिसं साखिनं बँ थिलाव नस्वाकगु लखनं हाः यानाव सुगन्ध लेपन यानाव धर्मधातु मण्डलया इलामनं प्यनाव थासं थासं पतिगणं किंकिं जाल प्यनाव श्री बुद्ध धर्म संघया प्रतिमा दय्काव अनेक सुगन्ध धूप थनाव चाक मत छ्वय्काव फयाथें फयाथें शोभायमान यानाव तल। व धनकर बनियागु मनय् दुने आः शुद्ध जुयावल ला। पहिला ला वया खुया कायेगु मला, उके धनया लोभय् व लाना वया मन स्यन। जब व पापं पुनाः वइत पश्चाताप जुल, अले भिक्षुनं वइत स्यन। व भिक्षुनं स्यं थें वं पुजा भाव भक्ति यानाः चैत्य दय्काः जब व चैत्ययात पुजा यानाच्वन, अनंनिसें वया मन भिनावल। व बांलाना वल, पुजा याये सइ वल, होला। व गुगु छेँय् लिहां वन, छेँय् थ्यंकाः छेँय् परिवारजनपिं नाप नं वं सारा खँ कन, छ्वया धनद्रव्य कमय् याना वये मफुत। भाग्यया बलं बल्ल छ नाप जि ह्वने दत धकाः वया परिवारजनपिन्त नं वं खँ कनाच्वन। जि नं धन्दा जुल धकाः परिवारपिन्सं आखुन्हु अथे यानाच्वने म्वाःक झी भिंगु बिचाः यानाः, भिंभिंगु ज्या यानाः व्यापार वाणिज्य याःसां नं झीसं अय्‌गु म्वाःमदुगु ज्या मयासें झीसं कमय् यानाः नये, थःगु ल्हाःतुति च्वलाः नये धकाः व ज्या यानाच्वनाच्वंगु खः। अय्‌गु यानाच्वंगु अवस्थाय् कपिलवस्तु महानगरय् भगवान बुद्ध नं तेज प्रकाशमान याना छ्वल। कपिलवस्तु नगरय् च्वना बिज्यानाच्वंम्ह भगवान बुद्ध, भगवान बुद्ध ला गय्‌गु थासं थासय् मला, चाःहिला चाःहिउँ गन गन थासय् वन, छथाय् दित छगू थासं, मेगु थासय् वन, मेगु थासय् दित, अन अन उद्धार याना। भगवान बुद्धं अथे उद्धार यानाः मनूत दक्वसित नं भिंगु मति तय्‌काः धर्मचित्त उत्पत्ति याकाः सकसितं भिंगु थासय् लँय् तयाः याना चाःहिला जुजुं वं कपिलवस्तु महानगरय् वसपोल लिहां बिज्याःगु। गन व बिज्याःबलय् लुम्बिनी वन लिहां बिज्याःगु। लुम्बिनी वन कपिलवस्तु नगरय् थःगु छेँय् लिहां बिज्यानाः अन थःगु छेँय् च्वंपिं परिवारजनपिं सारा मां अबु, अन च्वंपिं सकसितं नं उद्धार यायेमाः, अन च्वंपिन्त नं उद्धार यायेमाः धकाः थःगु परिवारजनत नं उद्धार यायेगु लागि बिज्याना च्वंच्वंगु वसपोल मां। अले अन कपिलवस्तु महानगरय् अज्याःगु बांलाना च्वंगु थासय् वसपोलं अन च्वनाः नं सारा सम्पूर्ण जगतय् रक्षा यायेमाः धकाः न्हिं न्हिं अथे तेज प्रकाश यानाः थ्वया यानाच्वनीगु। व तेज प्रकाशमान जुयावनाः नागर जनपदय् अन व तेज खयाः च्वंगु, व तेज खः व थाय् भगवान बुद्धयागु तेज वःगु धकाः वं सीकाः व धनकरनं ओहो थ्व ला भगवान बुद्धयागु तेज वःगु खनी धकाः व तेजं खःथाय् अन वं पुजा भावभक्ति यात। हे भगवान, छ थ्व बुद्ध भगवानयागु तेज वःगु खनी, बुद्ध धर्म संघयात नमस्कार धकाः, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धकाः भगवानया शरणय् वनाः पुजा भाव यानाः दण्डवत यानाः अन भगवानयात थौं जि थन बिज्याकेमाः, थन जिगु थासय्, जिगु छेँय् थ्व व तेज खः वःगु खः। आः व भगवानयात जिं पुजा भाव भक्ति याये धकाः अय् मति तयाः थःगु परिवारजन सहित, हला, परिवारजन सहित व परिवारपिन्त नं वं धर्मया खँ कना हल, सही वल, स्या वल, अले व वनाः कपिलवस्तु महानगरय् वनाः भगवान बुद्धयात पुजा भाव भक्ति यानाः अन भगवान बुद्धयात निमन्त्रणा यानाः जि भगवान बुद्धयात छेँय् छकः बिज्याके धकाः व कपिलवस्तु महानगरय् थः परिवारजन सहित वनाः पुजा भाव यानाः न्यनाः भगवानयात बिन्ति यानाच्वन, हे भगवान, छपिं सर्वसंघ सहित नं जिथाय् छेँय् बिज्याहुँ, जिं नं पञ्च उपचार पुजा यायेगु। अब पञ्च उपचार पुजा धायेगु झी पञ्च उपचार अय्‌जुयाः न्याताइत झीसं चाहिँ नि यक्व जन झीसं गुलि नं पुजा याइगु खः, व पञ्च उपचार पुजा याइगु विधि अनुसारं पुजा याइगु खः। अन जाकि, स्वां, धुं, सुपाँय्, बजि, लः, हला, जजंका तयाः झीसं पुजा याइ। उकी अलावा हानं मेगु नं व हे पञ्च उपचार पुजा विधि अनुसारं झीसं ताये तइगु फुक्कं व खः, झीसं छायेगु त। गुलि नं वस्तु त फुक्कं व पञ्च उपचार विधि अनुसारं झीसं व पुजा तयाः पुजा यायेगु खः। अय् पञ्च उपचार पुजा याये छपिन्त उकी अर्थं नं जिं छपिन्त निमन्त्रणा याः वया, भगवान बिज्याहुँ, जिथाय् छेँय् बिज्याहुँ नि भगवान धकाः धया। भगवानत वं निमन्त्रणा यात, सारा भिक्षु संघपिन्त निमन्त्रणा यात। अले अय् धकाः बिन्ति यानाः व थःगु छेँय् लिहां वयाः भगवान बुद्धयात बिज्याकेथाय् धकाः शोभामण्डल जुइक अन वं साक्षीनं बँ छ्यलाः भगवान बुद्ध बिज्याकेगु थासय् मण्डल दय्‌काः, धर्मधातु मण्डल दय्‌काः, आः खन्त मण्डल दय्‌कि नि, झी न्ह्यागु याःमाःसा मण्डल च्वइगु मखु ला। मण्डल बँ हिलाः मण्डल च्वयाः व मण्डलय् भगवानपिनिगु आकार विकार वय्‌क व अनुसारं धर्मधातु मण्डल दय्‌कि, भगवान बिज्याइगु थाय् व मण्डल दय्‌कि, उइत धर्मधातु मण्डल। अय् व धर्मधातु मण्डल दय्‌काः व मण्डलय् भगवान बिज्याहुँ, भगवान बिज्याहुँ धकाः किनकिनी जालं पिनाः तसकं बांलाक बुद्ध धर्म संघ स्मरण यानाः सुगन्ध नसा नसागु धुपाँय् धुपाँय् थनाः भगवानपिं बिज्याःथाय् कारण छु धाःसा धुपाँय् थनेत माल नि। धुपाँय् थनी नि झीसं बांलाक। बांलाक स्वां छायेगु कारण बांलाकेया लागि झीसं अनेक तरहं स्वां बांबांलाःगु नसागु स्वां छाइगु खः, अथे शोभायमान जुइक छानाः भगवानयात निमन्त्रणा यानाच्वन व धनकर। थनंलि प्यन्हु दयाः वंसेंलि दिन बेला तयाव धनकरं बन्यानं श्री भगवानया नामं कयाव लखया मण्डल दय्‌काव थुगु मण्डलसं नाना प्रकारं दण्डवत यानाव बिन्ति यानाच्वन। थ्व बेलस गुगु कपिलवस्तु धाया नाम नगरसं ब्यनाच्वंम्ह भगवान बुद्धनं खनाव भिक्षुगणपनिसया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्‌कल। भो भिक्षुगणपनि, थनिया दिनसं नागर जनपदया धनकर बन्यानं मण्डल दय्‌काव नाना प्रकारं बिन्ति यानाव मनन यानाच्वन। आव झिझीपनि सकलें वनाव पुजा फल वनेमाल धकं न्वये धकं आज्ञा दय्‌क न्यनाव भिक्षुगणपनि सकलयानं मनसं हर्षमान यानाव नाना प्रकारया वाद्य थानाव सकल ल्वः ग्वल मुनाव च्वनवल। थ्व बेलस श्री भगवानया ज्योति प्रकाश यानाव वना ऋद्धिया प्रभावनं आकाशवाणी जुयाव नागर धाये जनपदं थ्यंकाव बिज्यात। थनंनिसें भगवान आकाशवाणी जुया बिज्याः खनाव धनकर बन्याया मनसं हर्षमान यानाव स्वया स्वयाच्वन। थ्व बेलस थमनं लेपन याना तयागु शुद्ध भूमिसं बिज्याः खनाव थःथे थमनं फयाथें भाव यानाव चरणबिन्द कयाव पुजा मान्य यानाव बिन्ति यात। थ्व बेलस धनकरया भाव खनाव परमेश्वरं सन्तोष जुयाव आज्ञा दय्‌कल, भो धनकर, छं मनवाञ्छा याकागु जिं सिये धुन, बिये धुन धकं आज्ञा दय्‌काव धनकरया पुजा मान्य कयाव पुरम्बार राजहंस ब्वसे वने थें आकाशवाणी जुयाव बिज्यात। थ्व बेलस मेघराजपनिसेनं खनाव स्वान वागतकाव हल। हनं नाना प्रकारया दुदुम्बी वाद्य थानाव हल। थुगुलि प्रकारं देवगणपनिसेनं मान्य यातकाव कपिलवस्तु महानगरं तुं ल्याहां बिज्यात जुल। व धनकर बन्या वगु बांलाकाः भगवानयात पुजा भाव यानाः थन प्यन्हु दये धुंकल। भगवान ला बिज्याःगु समय जुल। हे भगवान बिज्याहुँ, छपिं जिथाय् बिज्याहुँ धकाः गु मनं नुगलंनिसें नुगलय् दुनेयात वं यक्व शुद्धिकरण याना। होला, नुगलय्‌यात वं शुद्धिकरण दुने झीगु नुगलय् दुने सफा जूसा धकाः झीके चाहिँ नि खिति वइ मखु। दुने च्वंगु नुगः हे फोहोर जूसेंलि अन फोहोरं फोहोर पिहां वइ मखु ला, खिति पिहां वइ मखु ला। चःति वइ, लिपा गय् जुइबलय् लिपा स्वस्वं ला अन चाहिँ नि खिति वइ। थौंया थौं कन्हय् कन्हय् न्ह्याबलें खिति वः मखु ला। वंलुसां न्ह्यागुयासां। धाःगु छु धकाः धायेबलय् झीगु नुगलय् दुने झीसं न्ह्याबलें थें लः, मखु ला, लः थें सफा याना तयेमाः। लः थें सफा जुयाच्वने, अय् लः सफा जुयाच्वंगु लः हे खः झीगु मन, झीगु मन लः हे समान खः। अय् सफागु मन खः झीके, शुद्धगु मन खः। तर व शुद्धगु मनयात गनं फोहोर याः वइ ले धायेबलय् मिखां स्वयाः व मिखां अन चाहिँ नि गुखः क्लेशत उत्पन्न याकाबीगु। क्लेश धाःगु फोहोर खः, मनया फोहोर खः। मिखां स्वयाः व मिखां दुने दुहां वनाः व क्लेश उत्पन्न याकाः फोहोर याइ व लःयात। हला, न्हासं दुहां वनाः व क्लेश उत्पन्न याकाबी, फोहोर यानाबी। म्होतुं दुहां वनाः क्लेश उत्पन्न यानाबी। धाःगु मतलब मिखां नं झीसं स्वइ, आहा, गुलि बांलाः ला, थ्व बांलाःगु जितः यः धकाः धयागु अय् भावना झीके जागृत जुयाः मोह पिहां वइ। बांलाःगु जितः माल, भिंगु जितः माल धयागु अय् भावना झीके जब जागृत जुइ, अले उके मोह वइ, अले राग वइ, अले झीत अय् झीत माःगु चिज मन्त धायेवं झीके द्वेष पिहां वइ धाःगु। दयागु चिज मरु, आः जिं गय् यानाः दय्के, छु याये, गु याये धकाः अय् लोभ पिहां वइ। झीके लोभ पिहां वइगु कारण थ्व हे खः धकाः धयागु। अन अले अय् राग द्वेष मोहत थन नुगलय् दुने व क्लेशं उत्पन्न याकी धाःगु। अय् बांबांलाःगु हे जक मालीगु झीत तृष्णा जुइकी धाःगु। अय् फोहोर पिहां वइगु खः। न्हाय्पनं नं अथे दुहां वनाः भिंगु भिंगु जक न्यने मास्ति वः, बांबांलाःगु न्यने मास्ति वः, छुं धाःसा नं थःत अथे धाःसा नं झीत गु खः द्वेष उत्पन्न याइ, द्वेष उत्पन्न याः धाःसा नं तुरन्त हे बांलाः धाःसा नं राग उत्पन्न याइ, मखु ला, बांलाः जक धाय्कीगु राग उत्पन्न याइ। अय् न्हाय्पनं अय् दुहां वनाः झीके क्लेशत उत्पन्न याइ, रागत उत्पन्न याइ, मोहत उत्पन्न याइ। अले अय्‌गुलिं यानाः क्रोध उत्पन्न याइ। मखु ला, क्रोध उत्पन्न याइगु झीत तं उत्पन्न याइ। तं झीके जब तं पिहां वइ, अले ला तं नं ला दक्व नाश जुइ। तं धाःगु ला बिख खः, मखु ला, व बिख उत्पन्न, बिखं छु याइगु, तं नं सारासित चाहिँ नि नोक्सान याइ। बिखं ला नोक्सान बाहेक याइ मखु, तर छु जुइ धाःबलय् झी दुने च्वंगु द्यःयात नं नोक्सान याइ। व बिख ला दुनं पिहां वःगु, दुने च्वंम्ह, अनि व बिखं ला दाह जुयाः थःत नं च्याइ नि। दाह जुयाः च्याइ। मि च्याइ, मखु ला, क्रोधं मि च्याकी, अले दाह जुयाः झी नं स्यनी। अथे म्हुतुं नं झीत साः मसाः धकाः धयागु अय् उत्पन्न याइ। साः हे जक नये मास्ति वः, मसाःगु नये मास्ति मवः धाइ। अले साः साःगु नयेगु लागि राग उत्पन्न याइ। साः हे जक नये, साः हे जक नये, भिंगु हे जक नये। अय् उत्पन्न याकी, अले अय् तृष्णा बढे याना यंकाः उकिं झीत मोह यानाः मन्त धायेवं द्वेष उत्पन्न याइ, क्रोध उत्पन्न याकी। जातु केथु याना जूगुलिं मसाये वये, छतुं हे थ्व मसाःगु चिन्वय्‌क सुनां याः हँ? गय् चिन्वय्‌क दय्‌कूगु छं थथे यानाः नं याः धकाः तं पिहां वयाः उइ नाप अन तुं, मखु ला, विचलित जुयाः तं वइ। तं वनाः क्रोध उत्पन्न यात। अय् उत्पन्न याकीगु थ्व म्हुतु खः, थ्व नाय् खः, थ्व मिखा खः, थ्व न्हाय्पं खः ला, न्हासं नं अथे उत्पन्न याइ, मखु ला, बासना तुना, बांलाःगु जक यः, बांमलाःगु मयः। थन अय्‌क छकः मल्तकुं बास, सुनां मल्तकुं बास, गय् नवः, का, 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 छु धकाः थ्वासा, थ्वासा मुसु वयां जिल ला, ध्यान जिल ला, अले थ्व वःगुलिं, अले तुरन्त मयःगु चिज जुयाः वइ नाप द्वेष उत्पन्न जुइगु। न्हासं बास बांबांलाःगु जक यः, अय् जुइ उत्पन्न जुइगु। शरीरं नं अथे बांबांलाःगु जक पुने यः, बांमलाःगु मयः, न्ह्याबलें तृष्णा उत्पन्न याकाः, अय् राग द्वेष मोह उत्पन्न याकाः थ्व न्यागू द्वारं नं थ्व चित्तयात अथे यानाः फोहोर यानाच्वंगु ला। थ्व मनयात फोहोर यानाच्वंगु ला। अले उकिं ला बुलुसे च्वनाः छुं हे खने मदयाः व लः, अय् सफा व लः। व ला छु जुयाच्वनीगु मन, व मन ला उखें थुखें मला, गुलें मिखां वनी, गुलें न्हासं पिहां वनी, गुलें म्हुतुं वनी, गुलें न्हाय्पनं वनी, गुलें शरीरं पिहां वनी। व ला छ्याम्पां छ्याम्पां सनाच्वंगु लः दु नि, फोहोर फोहोर दयाः नं सनाच्वंगु मला, छ्याम्पां छ्याम्पां सनाच्वनी लः मला। अले छ्याम्पां छ्याम्पां सनाः व क्लेश त, फोहोर त दुहां वयाः सनाच्वंगु व लः। व ला फोहोर जुयाः हाकु सनाः दुने चाहिँ छुं हे खंगु सफा जूसा धकाः उखे दुने थ्व दु, उखे दुने थ्व दु, उखे दुने थ्व दु, अथे दु धकाः धयो, अयो सिधइ, खने दइ। सनाच्वंकि सिधइ ला, अकिं व मसंकेत। वयात सफा यायेत, व चित्तयात एक चित्त यानाः तयाः थासय् तयेत ध्यान यायेमाः, हला। ध्यान यानाः एक चित्त यानाः छगू हे ध्यान याः, व एक चित्त ला उखें बिस्युं सइ, उखें बिस्युं सइ, न्हासं बिस्युं सइ, मिखां बिस्युं सइ, मिखां बिस्युं त्यंके मिखा तिस्यां बीमाल, हला। मिखा तिस्यानाः ध्यान यायेगु कारण व नि, हला। मिखा तिस्यानाः ध्यान यानाः मिखां ला बिस्युं मदु। न्हासं नं अनेक, न्हासं नं अनेक ने बास वःसां नं व बासयात वास्ता हे मयासें चित्तयात सुंक तयातल। साहु साहु लुमंसे वयाच्वनी, नयेगु त्वनेगु अयो ल्वायेबलय् अन म्हुतुं बिस्युं स्वइ, म्हुतुं बिस्युं स्वयाः वयात चिना तयेमाल। न्हाय्पं नं मला छु छु धयाः हालाच्वनी, अनेक ने हालाच्वनी, छय् खनाः वयात नं बससय् तया। अन नं पिमस्वसे अन हे थासय् तया, चिना तयेमाल नि वयात। उखें थुखें बिस्युं स्वइ मखु। न शरीरं बिस्युं सा उखें क्वाँय् क्वाँय् न्यातल, उखें क्वाँय् क्वाँय् न्यातल, उखें अक जुल ला, सनेमास वइ। मला। गनं बिस्युं ने, गनं बिस्युं ने। आः न्ह्याबलें उखें थुखें बिस्युनाः सनाच्वंम्हय्सित अथें सुं तयेबलय् व छ्याम्पां छ्याम्पां सनाच्वंम्हय्सित अथें सुं तयेबलय् गुलि सनी जुइ। मला। सुरु सुरुइ ला भचा थाकुइ नि, सुं तयेबलय् ध्यान यानाः सुं च्वनाच्वनी। पहिले सुरु सुरुइ च्वने थाकु नि, मजू ला, सुं नये मवासे सुंक च्वनाः ध्यान यानाः छगू हे तालय् सुइत छुके झी केन्द्रित याः। सासलय् स्वयाः सुंक सासः ल्हानाः सुइ सुइ सासः ल्हानाः यानाच्वनाच्वनीगु ला, व एक चित्त यानाः न्याक्क धृत चित्त यानाः थौं जि ध्यान यानाच्वनागु भगवानयात लुमंकाच्वनागु धकाः पहिला सुरुइ भगवान बुद्ध, न्हापा जुयावंपिं, आः जुयाच्वंपिं, लिपा जुइपिं भगवानपिं नं थ्व यानाच्वनागु धकाः धयाः थ्व शरीर थ्वयागु, लिपा खनेदया वइच्वनी, दुने च्वनाः जिं छु छु स्वये मास्ति वल मखु ला। आः व शरीरय् दुने च्वंच्वंगु विकारत स्वयेगु, हला, ध्यान यानाः च्वंच्वं, च्वंच्वं, च्वंच्वं। अले खनेदया वइ। ल मसंलिसे क्लेश दुहां वःगु, राग दुहां वःगु, मोह दुहां वःगु, चित्तयात बसय् तयाः बिस्तारं स्मरण शक्ति बल्लाना वइ, भति भतिसां बल्लाना वइ नि, मवइ ला? लुमंके फइ वइ नि मखु ला, भचा भचासां लुमंके फइ वइ। व अथे याये फत कि बांलाइ। सुं मनुखं धर्मयात व बांलाःगु भिंगुयात चित्तयात दुने नुगलय् तइ, उया बिस्तारं अयो बांलाना वइ। चित्तयात एक चित्त यानाः व धनकर, नां जुयाच्वंम्ह धनकरं एक चित्त यानाः व भगवानयात स्मरण यानाः वं दक्व चित्तयात शुद्ध याना याना यंकाः भगवानप्रति वं चाहिँ नि चित्त तयाः एक चित्त यानाः भगवान बिज्याहुँ धकाः धयाः भगवानयात शुद्ध यानाः भगवान नमो बुद्धाय नमो धर्माय नमो संघाय झी जप यायेगु कारणं जपय् केन्द्रित याकाः जप यानाः जपय् केन्द्रित यानाः एक चित्त याइ। अथे एक चित्त यानाः चित्तयात शुद्ध यानाः व धनकरं भगवानयात स्मरण यानाच्वन। चित्तयात शुद्ध यानाः स्मरण यायेव अन कपिलवस्तु महानगरय् च्वंम्ह भगवानं ताल। हला? वं स्मरण यानाच्वंगु खन। ओहो, थ्व धनकरं थन वयाः पुजा भाव यानाः पञ्चोपचार पुजा याये धकाः सःता च्वनाच्वंगु। आः ला वनेमाल, थ्व एक चित्तं आह्वान यानाच्वंसेंलि, एक चित्तं वा धकाः धयाच्वंसेंलि वनेमाल, वयात वरदान ब्यूवनेमाल, वयात छुं न छुं धायेमाल। वं बीत्यंगु पुजा मान्यता कायेमाल। झीसं नं भगवानपिन्त छु यायेत्यनागु धाःसा आः थन वयाः स्वयम्भू वयाः झीसं पुजा याइ, भगवान पुजा काइबिज्याहुँ धकाः झीसं पुजा बी। हला। सुनानं थी म्वाःक, सुं नं मयाक झीगु चित्त शुद्ध यानाः पुजा भगवानयात बी दःसा झी नं मन आनन्द जुइ नि, मखु ला। म्हाकलं काइ ला, थनं काइ ला, वं ला, वयाइ ला धाधां हे चित्त थिर याये मफय्क मफय्क झी चाहिँ नि पुजा बियाच्वनी जुइ। चित्तयात स्थिर यानाच्वंसा ला पुजा ब्यूम्हय्सित माकलं हे मखनाच्वनी का। आः नं केरा तयाः, केरा प्वाँय् तयाः भगवानयात पुजा बियाच्वंसा केरा प्वाँय् माकलं मखनाच्वनी। वं चित्त शुद्ध यानाः पुजा यानाच्वं, यंका यंका ख्वारा ख्वारा पुजा यायेत सुनां, वइत सुनानं छुं मयाः ध्याक्वय् च्वनाः पुजा तयाच्वंम्हय्सित लाकालिका नवइ। चित्त शुद्ध यानाः पुजा ब्यूसा भगवानं नं पुजा काइ। अय् चित्त शुद्ध यानाः वनाच्वंगुलिं भगवानं खक्का व धनकरयाथाय् वनाः पुजा काः वनेमाली नु, भिक्षुपिं नु धकाः धयाः थौं नं झीत आह्वान यानाच्वन, थन पिने नं वं धाइ थुगु झी पुजा काः वने नु धकाः पुजा मान्य काः वने धकाः धयाः भिक्षुपिं सहित ज्वनाः वनाः पुजा काः वन। वं मण्डल दय्काः तयातःगु मण्डलय् ऋद्धिया प्रभावं सकल भिक्षुपिं सहित वनाः अन मण्डलय् बिज्यानाः भिक्षुपिं अन च्वनाः पुजा मान्य काल। वं ला थःगु चित्तयात शुद्ध यानाः भगवानं पञ्चोपचारयात भगवानं पञ्चोपचार पुजा यानाः भगवानयात छुं नं दान यात। अय् चित्त शुद्ध यानाः दान यानाः पुजा मान्य यासेंलि व छखे तापाक च्वनाः बिन्ति यानाच्वन। भगवानं वइत, हे धनकर, छं चित्त शुद्ध यानाः एक भाव यानाः व छं पुजा मान्य बिल, जिं पुजा काये धुन। आः छंगु चित्तय् च्वंगु व खः, छं इच्छा छन्त परिपूर्ण जुइमा, छं मनय् तःगु पूर्ण जुइमा। का, आः जि खुसी जुइन, खुसी साथं पुजा काये धुन, छन्त जिं वरदान बी धुन, छं जयमंगल जुइमा। का, आः बिदा जुइ का धकाः धयाः भगवान अनं नं लिहां बिज्यानाः ऋद्धिया प्रभाव हानं वया कपिलवस्तु महानगरय् तुं थःगु थासय् भगवान बिज्यानाच्वंगु अन हे वया थासय् तुं लिहां बिज्यात। थ्व बेलास धनकरं बन्यान श्री भगवानया पुजा यानागु पुण्यया चिन्ह चिन्तामणि धायागु रत्न लानाव सकल मणि माणिकन इत्यादि चतुःषष्टि विधिनं परिपूर्ण जुयाव सप्त विधिनं परिपूर्ण जुयाव वल। गथे धालसा थःम्हं याना यानागु ज्या सकतानं लाभ दयावल। थ्व बेलस अति मनोरम छेँबुँ दय्काव हल। हनं थुगु छेँसं लक्ष्मीनं बास यात वल। थ्व बेलस अनेक अनेक सुवर्णादि अष्टधातु परिपूर्ण जुयावल। हनं नाना प्रकारया उद्यान दय्काव थुगु प्रकारं उद्यानसं नाना प्रकारया स्वान सिसाफल परिपूर्ण जुयाव अनेक जंगल पंक्षीगणपनिसेनं बास यात वल। हनं नाना प्रकारया पुष्करिणी दय्कल। थुगु पुष्करिणीसं नाना प्रकारया स्वान ह्वया वयाव थुगु स्वानसं भमल जुयावनागु गुञ्जायमान हालाच्वंगु च्वन खनाव धनकरया मनसं स्वप्नान्तरसं खना थें जुयाव मनसं पाल्बु, धन्य धन्य परमेश्वर, जिं न्हापा गथिंनगु दुःख सियाच्वनाम्ह थनिया दिनसं थथिंनगु ऐश्वर्य लाये धुन। थथिंनगु आश्चर्य स्वये नाप मनंनि, न्यने नाप मनंनि। धन्य धन्य परमेश्वरया दयानं आव जिं जुलसानं थुगु वस्तुक बनजा यानाव परम आनन्दनं सुख भोग यानाच्वने धकं महा हर्षमान यानाच्वन। व धनकर बन्या यागु यागु ज्या सफल जुल रा। उखुन्हुया दिनंनिसें कन्हय् खुन्हुनिसें जब वं ज्या सुरु यात वया ज्या, अले ज्या यागु यागु ज्या सफल जुल रा। दिन दुगुना रात चौगुना आम्दानी उन्नति यात। अय् वं उन्नति याना यंकल। अथे उन्नति यक्व यानाः व यक्व धनदौलत लाभ जुयाः व सम्पत्तिया मालिक जुल। चिन्तामणि रत्न हे लाभ जुल धाल। चिन्तामणि रत्न हे लाभ जुयाः व तसकं हे तःमि जुल धाल। अले व अथे तःमि जुयाः वयाच्वंच्वंगु वं छेँ बुँ दय्कल, बांबांलाक छेँ बुँ दय्कल, बगैँचा दय्कल, छेँ बुँ दय्कूथाय् छेँ पुखू दय्कल, धायेवं स्विमिङ पुल धाइ, मला, स्विमिङ पुल नाप दय्काः वं छेँ दय्कल ला। बगैँचा सहित स्विमिङ पुल सहित वं छेँ दय्काः आनन्द जुयाः व झ्यालं क्वसायाच्वन। जब व झ्यालं क्वसायाः अय्कूच्वंबलय् वया नुगलय् मतिइ वनाच्वन, स्वप्नान्तर थें जुल, जि सपना थें जुल। न्हापा जि गय् दुःख सियाच्वनाम्ह, गय् जक दुःख जुयाच्वन। थौं जिं सपना खन थें जुल। व भमःत हालाच्वं, व झंगःपंक्षी हालाच्वं बगैँचाय्, अन व पुखू, व अय् खनाच्वनाच्वन वं। अय् खनाः द भगवानं ब्यूगु हे खः। जिं याःगु याःगु ज्या सफल जुयाच्वंच्वंगु हे खः। अले अथे दिन दुगुना रात चौगुना मेहनत यानागु ज्या यात धाःसा, मन तयाः ज्या यात धाःसा अथे प्राप्ति जुया वइ। दिन दुगुना रात दुगुना व मनू तःमि जुया वं तसकं तःमि जुया वइ। तसकं तःधंगु धनद्रव्य चिन्तामणि रत्नया लाभ जुया वइ। छाय्धाःसा वं भिंगु यानाः भिंगु मतिइ तयाः व महाहर्षमान यानाः वं काल हनाच्वन। थ्वबलय् स्वम्ह धनकरया पासा धर्माकरं थुगु समाचार सियाव धनकरया छेँसं वनाव धाल, भो पासा, छं नं छु यानाच्वना? तव सम्पत्ति लाकाच्वन धकं धाःगु न्यनाव जि वयाः गुगु पुण्यं थथिंनगु ऐश्वर्य लाये दत। हा हा, गथिंनगु मनोरम छेँ बुँ दय्का तल धुंकल। अन उद्यानया पुष्करिणीसं नाना प्रकारया स्वान ह्वयाच्वन। सिसाफलया सयाव च्वना खनाव थःथे थःमनं हर्षमान यानाव धाल, भो पासा धनकर, छन्त जा परमेश्वरं बिल का धकं धाःगु न्यनाव धनकरं धाल, भो पासा, छं गथे मसिया, उखुन्हुया दिनसं आकाश मात्रं तेज प्रकाश जुयाव जिगु छेँसं खहल वल। थ्व बेलसं श्री भगवानया रश्मि प्रकाश जुल धकं भालपाव कपिलवस्तु नगरसं वनाव स्वल। वनानं परमेश्वर अन बिज्यानाच्वन खनाव वया थ्वया मसियाव निमन्त्रणा बिया वया। थ्व बेलस प्यन्हु दया वंसेंलि गुगु थानसं तेज प्रकाश जुल, उगु थानसं मण्डल दय्काव नाना प्रकारनं ख्वयाव ख्वयाव बिन्ति यानाच्वना। थ्व बेलस थ्वम्ह परमेश्वरनं आकाशवाणी जुयाव थुगु मण्डलसं थ्यंकल बिज्यानाव बिन्ति यानाव च्वना। छं मसियानि ला, छं गना वनाव च्वना धकं धाःगु वचन न्यनाव धर्माकरं धाल, भो पासा धनकर, थथिंनगु ऐश्वर्य पद बियागु जिं मसियानि, जि जुलं वन जा वनाव च्वना, निम्हतिनं मसिल धकं धाःगु न्यनाव धनकरं महा हर्षमान यानाव धाल, भो पासा, छ थन नं मदु, थन गथिंनगु उत्साह जुल। श्री भगवान गुलित सैन्य दु उलित वयाव नाना वाद्य थानाव महा उत्साह यानाव च्वन। थ्व बेलस जिं जा अथे थथे धाये मसियाव च्वना। थ्व बेलस ग्वम्ह सर्वज्ञ जुया बिज्याकम्ह जुलसानं आज्ञा दय्कल, भो धनकर, छं मनसं च्वनागु जिं सिये धुन, छन्त वरदान बिये धुन धकं हुनि धकं आज्ञा दय्का बिज्यात। थ्वते कारणसं थुका थथिंनगु ऐश्वर्य लाये दत, लाये फत धकं धाःगु न्यनाव पासाया वचन न्यनाव धर्माकरं धाल, भो पासा, धन्य धन्य छं भाग्य, छान धालसा तथागतया दर्शन याये कारणसं 1,80,000 दँसम्म तपस्या यानानं दर्शन लाये मलाक। छं पूर्वजन्मया भाग्यनं छेँ थ्यंक भगवान बिज्यानाव पुजा मान्य कयाव वरदान बियाव वन बिज्यात। आवंलि थ्वम्ह परमेश्वरया भाव भक्ति यायेगु त्वःते मते। थथिं थथिं खँ ल्हानाव च्वनागु तायाव कपिलवस्तु महानगरसं बिज्याकम्ह श्री शाक्यमुनि भगवान जुलसां मुसु मुसु न्हिलाव बिज्याक खनाव भिक्षुगणपनिसेनं बिन्ति यात, हे नाथ, छाय् छलपोल अकस्मात न्हिलाव बिज्याना धकं बिन्ति याक न्यनाव श्री भगवान भिक्षुगणपनिसेनं ख्वाल स्वयाः आज्ञा दय्कल, हे शिष्यगणपनि, जि जुलं मेवता कारणसं न्हिलागु मखु, गथे धालसा नागर धाया जनपदवासी धर्माकर बनियाया थव पासा धनकरं ऐश्वर्य पद लानाकागु खनाव अति आश्चर्य चायाव नुगलं मछिंकाव थःथे लिनं ल्याव जिगु नामं तुं कयाव पृथ्वीसं भ्वक पुनाव च्वन, एकचित्त यानाव भक्तिभाव यानाव च्वन। थ्वतेया कारणसं थुका जिं न्हिला। भो शिष्यगणपनि, थ्व धनकरं धालसा गंगाया तीरसं च्वंगु चैत्यराजयात मणिमाला छायावयातःगु दु धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव शिष्यगणपनिसेनं पुनर्वार बिन्ति यात, भो परमेश्वर धकं बिन्ति याक न्यनाव श्री भगवानं आज्ञा दय्कल, भो शिष्यगणपनि, आव थ्वयात जा चिन्तामणि धायागु रत्नया सिमा उत्पत्ति जुया वइतिनि धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव पुनर्वार बिन्ति यात, भो सर्वज्ञ, थ्व रत्नया सिमा गथिंनगु खः धकं धाःगु न्यनाव पुनर्वार आज्ञा दय्कल, भो शिष्यगणपनि, चिन्तामणि धायागु सिमा गथिंन धालसा नाना प्रकारया रत्न सयाच्वने। थुगु सिमासं गुगु फ्वन उगु बी फयाच्वन। थ्व च्वंगु थथिंनगु सिमा उत्पत्ति जुया वइतिनि थुका धकं धाःगु वचन न्यनाव भिक्षुगणपनिसेनं सकलेनं आश्चर्य चायाव च्वन। निम्ह पासापिं ला यक्व हे मिलय् जूपिं, मित्र जुयाच्वंपिं, तसकं हे मखु ला, बेस्ट फ्रेन्ड जुयाच्वंपिं। आः छम्ह पासा ला यक्व तःमि जुल। दिन दुगुना रात चौगुना वया चाहिँ नि धनद्रव्य बढे जुया वया, ऐश्वर्य लानाः तसकं तःमि जुयाच्वंच्वन। अले पासा मेम्ह ला छु मतिइ वन का, जिमि पासा ला तसकं तःमि जुइगु ल्हाः छकः स्वये वय्काः छु जुया गय् जुया छु जक ज्या यात मखु ला, सल्लाह काये माल नि पासापिनि। वन। पासाथाय् वन, स्वः वन। ए पासा, छ ला तसकं तःमि जुयाच्वन धाःगु न्यना वया। खः ला गय् धकाः धाल। ओहो, छं ला तसकं बांबांलाःगु छेँ बुँ दय्कातल, बगैँचा दय्कातल, पुखू दय्कातल, आः स्वस्वं स्वये मगाः धात्थें बांलाः का पासा। धन्य धन्य खः का छं दय्कातल धकाः पासायात धायेवं, हे पासा, छं मस्यूनि, थ्व छुया कारणं जू धाःबलय् भगवानं बियातःगु दु, थुगु दु। ज्ञान बियातःगु। व भगवानं आशीर्वाद बियातःगु, उकिं जि थथे दयावःगु खः धकाः वं पासां गय् जुल ले, गुकथं जुल धाःबलय् व फुक्कं खँ कन वं। न्हापा भगवानयागु तेज प्रकाशमान जुया वयाः जिगु छेँय् लाः वल। अले व तेज प्रकाशमान जूगु श्री भगवान बुद्धयागु हे तेज वःगु जुइमाः धकाः जिं अय् भावना याना, ध्यान याना। जि छेँय् च्वंपिं परिवारजनपिं सकसित अन नु भगवान तेज वःगु झीसं अन भगवान दु ला स्वः वने नु भगवानया तेज वःगुलिं धकाः कपिलवस्तु महानगरय् वनाः स्वः वनाः ला भगवान अन दु खनी, वसपोलया तेज वःगु खः खनी धकाः सीकाः भगवानयात पुजा भाव यानाः प्यन्हु जिगु छेँय् बिज्याहुँ धकाः जिं निमन्त्रणा याना धकाः छ्वया छ्वया ज्या अयो निमन्त्रणा याना धकाः धात्थें भगवान गन तेज बिज्यानाच्वंगु खः, अन चाहिँ जिं मण्डल दय्काः बांलाक मछिलाः शोभायमान यानाः जिं प्रार्थना यानाः भावभक्ति यानाच्वना, भगवान ला धात्थें बिज्यात। पुजा मान्य काल। अले भगवानं वरदान नं बिया वन, छं मतिइ तःगु जिं बी धुन छन्त, छं मतिइ तःगु ज्या पूर्ण जुइमा धकाः धया बिज्यात। उखुन्हुया दिनंनिसें जि धमाधम तःमि जुयावःगु खः। छं मस्यूनि, गय् जक न्ह्यइपुसे च्वन उबलय् भगवानया गुलित सैन्य, गुलित भिक्षु संघपिं दु खः, उपिं फुक्क हे बिज्याःगु। गज्याःगु जक न्ह्यइपुसे च्वन, गय् जं बाजं थानाः गय् न्ह्यइपुसे च्वन का गय्। झी भगवानथाय् वयेबलय् अयो बाजं थायेगु चलन नि हला, न्ह्यागु जात्रा पर्व धाःबलय् झी बाजं थायेगु चलन, बाँसुरी पुइगु चलन, ग्वस्या, ताः, खिं, डमरु अनेक तरहं झीसं चलन। झी नेपाःयापिं मनूतय्सं यक्व हे बाजं थाये सः। किसिम किसिमया खिं थाये सः, किसिम किसिमया ढोलक थाये सः। झी अलग अलग थाइगु, नौ ताल बाजा थाइगु, हला। अय्‌जुयाः नं झीसं हे थाये सयाच्वनागु। यक्व हे बाजंत थाये सः। हला। डमरु जक थानाः नं झीसं अनेक अनेक यानाच्वनागु। अय् जक थाये सः नेपाःयापिं मनूत। अय्‌जुयाः थ्व जात्रा उत्सव हयेक जुइबलय् झीगु संस्कृति झीसं अय् यानाच्वनाच्वंगु खः। भगवानपिं बिज्यानाः अथे जात्रा उत्सव जुयाः गय् जक न्ह्यइपुल, छं मस्यूनि पासा धायेबलय् वइ नं नुगलय् ला अथे वन नि हला। भगवानयात ला थथे यानाः पुजा भावभक्ति यायेमाः खः खनी ला, धर्मकर्म यात धायेवं अथे जुइ। व चैत्ययात सेवा यानाः वल नि। वं चैत्ययात दुने रत्न तयाः हानं थ्वया चैत्ययात सेवा याये धकाः गु व चैत्ययात पुण्य यानाच्वंगु, चैत्ययात सेवा यानाच्वन, व चिन्या पुण्य प्रभावं वइत दत। वं स्यंकूलिं वइत पाप लगे जुल। पुजा भावभक्ति याःगुलिं वइत यक्व तःमि जुयावल, दयावल, धन सम्पत्ति वल, ज्ञान दयावल, गुण दयावल, बुद्धि दयावल। व अय् तःमि जुया वयाः व नं आः छेँय् वनाः व नं याये का धकाः अथे एकचित्त भाव यानाः भगवानयात स्मरण यानाः व अथे यानाच्वनाच्वन। तर व खँ अन कपिलवस्तु महानगरय् च्वंम्ह भगवानं सीकाः मुसु मुसु न्हिलाच्वनाच्वंगु यानाः भिक्षुपिन्त शंका जुल, भगवान धाःम्ह गुबलें न्हिली मखु। न्ह्याबलें थः गम्भीर रूपं स्वयाच्वनी, दक्व थासय्। न्ह्याबलें होश तयाच्वनी। न्ह्याबलें होश। गबलें बेहोस हे लाइ मखु। झी मनूत ला बरु यक्व बेहोस हे लाइ। मला, गय् गय्‌पिं गय् गय् बेहोस हे लाइ। अयो बेहोस हे गुबलें लाइ मखु व भगवान। अयो भगवानया लँय् वने धुंकूपिं, अरहत जुइ धुंकूपिं भिक्षुपिं, बोधिसत्वपिं, इपिं न्ह्याबलें होश तयाः अले न्ह्याबलें होश तयाः च्वनाच्वंगु जुयाः नं इमित गुबलें हे म्हाइपु धयादी मखु, गुबलें ताःन्वः धयादी मखु, गुबलें चिकु धयादी मखु। इमित न्ह्याबलें न्ह्यइपुसे, इमित न्ह्याबलें आनन्द। न्ह्याथाय् च्वंसां नं, न्ह्याथाय् वंसां नं इमित आनन्द। झी ला मनूत छुं भचा यक्व च्वंसा हे, थन भचा म्हाइपुसे च्वं थें च्वं। धर्मकर्म याःसा हे भचा थन म्हाइपुसे। गुबलें ला गुम्हेस्यां ला धर्म व्रत यानाच्वंसा हे, भतिचा थन म्हाइपुसे च्वं थें च्वन का, पिने वनाः छकः चुरोट छपनि च्याका वये का धकाः मखु ला, वा त्वनाः चुरोट छपनि सुइँ सुइँ चुरोट त्वनाः अले ला लालिस ला गय् झीसं याये मफु, मखु ला। भचा हे एकचित्त यानाच्वने मफु, भचा हे थिर यानाच्वने मफु। झीसं एकचित्त एक थिर यानाः मनयात शुद्ध यानाच्वन। थ्व हे मन खः नि दक्व तःधंगु। थ्व मन गन गन वन अथे फुक्कं अथे ला खः। मिखां अय्‌क स्वयाच्वंसा व मन मिखाय् वनाः फुक्कं खनाच्वनी, मिखां खनाच्वनी, मन मेथाय् मवनाः, मन ला न्ह्याबलें छथाय् जक वनी वनाः। मिखाय् वंसा मिखाय् जक वनी, न्हाय्‌पनय् वंसा न्हाय्‌पनय् जक वनी, म्हुतुइ वंसा म्हुतुइ जक वनी। मन गन वन अन वनी। अय्‌जुयाः मिखां स्वयेबलय् थेक स्वये लायेवं व मन उके वनाः व मिखां नं ताः थें का दक्वं न्हाय्‌पनं चाहिँ मताइ। नइबलय् नं पलाः मनं नइगु झीसं। पहिला मनं नइ, मला। गय् जुयाः मनं नइ धाःबलय् पहिला थेक स्वयाः, ओहो, गुलि बांलाः, गुलि साइख्वाः हो धकाः पहिला मनं चाहिँ, अन मिखां स्वयेसां नं का त्वला साइख्वाः हो का धकाः तुरुन्त मनं चाहिँ नि, अन मिखां स्वयाः नइ, मला, मिखां नि नइ नि। म्हुतुं नइगु खः ला, नइ मखु नि, मला। नयेबलय् ला तसकं हे साः खः। तर पहिला मिखां नि स्वइका मसाइ थें बांमलाः का थ्व मनं नं मबिल, मखु ला, मिखां नं आगु स्वयाः का मसाः थ्व नये मखु धकाः नये मखु, ये मयः धकाः। स्वये साइख्वाः मवः धकाः। अले व साकेत होटल, ततःधंगु होटलय् जुल, अले थासय् झी पार्टी जुल। अनेक तरहं छाय्‌पिया तइ, मला, नकेत साहु क्यनेत। स्वये, यइपुसे यइपुसे साइ ख्वाः, साइ ख्वाः वय्‌क पहिला। अले मनूतय्‌सं थय्‌क स्वयाः थ्व साइ थें च्वं थ्व कायेगु, थ्व साइ थें च्वं थ्व कायेगु रे। पहिला मिखां स्वयाः मिखां नइ का। अले न्हासं नइ का। न्हासं नं, आहा, गय् बास वः। का थ्व पक्का साइ खः का धकाः न्हासं नइ का, मला। मिखां स्वइ, बांलात, न्हासं नइ, बास बांलात। अले तिनि म्हुतुं चाःहिल, आहा, शरीरं दुने। अय्‌जुया अय् झीसं चाहिँ नि यानाच्वंगु दइ। झीगु चित्त अथे वनाच्वंगु दइ। छथाय् जक हुने हुने। अय् चित्तयात बसाय् तयेमाः, उखें थुखें बिस्युं बिस्युं जुयाच्वंगु चित्तयात बसाय् तयेमाः। व चित्तयात बसाय् तयाः च्वने न्हाय् वंतिनि, अले झी भगवान नाप कन्ट्याक्ट। झीसं डायल याये धाःथें, मोबाइल डायल याये धाःथें, ठ्याक्क डायल यात कि, नम्बर डायल यानाः कन्ट्याक्ट यात कि व घन्टी वनाच्वनी। अले व मनू नं मल्वंतले आवाज वइच्वनी धाःथें, मला। अले ठ्याङ्ग ल्ह्वने न्हाय् ट्याप्प ज्वनाः कन्ट्याक्ट जुइ, मला। अले छुं जुल न्हाय् कनेक्सन। झी नं भगवानत कनेक्सन याये धाःथें झीसं चित्तं भगवानयात प्रार्थना यानाच्वनी, चित्तं झीसं एकचित्त यानाः भगवानप्रति झीसं श्रद्धा वंकाच्वनी। जब अन चित्तयात शुद्ध यानाः एकचित्त यानाः मिखा तिसिनाः चित्तयात शुद्ध यानाः अन हे छु जुइ? तुरुन्त हे छगू न छगू जा डिस्टर्ब जुइ। नकतिनि जू थें मला डिस्टर्ब जुल नि। भतिचा छुं न छुं मन एकचित्त यानाः फोकस या ध्यान केन्द्रित जुयाच्वंगु या फरक वनाः कनेक्सन टुट मला। झीत अथे कनेक्सन टुट जुइ फुनि। वयात व एक चित्तयात एक चित्त यानाः थासय् हे तयाच्वंगु, न्ह्याथें न्ह्यागु वःसां हे मन्यं। थ्व हे थाकु चित्तयात एक चित्त यानाच्वंगु। छुं जुल कि ला स्वात्त मेथाय् बिस्युंनि। छुं जुल कि मेथाय् स्वात्त। एक चित्त यानाच्वंगु, एक चित्त यानाच्वंगु। न्हापा न्हापा थन नेपाः गाःयापिं गु थन झी थ्व गुँलाया व्रत च्वनीबलय् आः तःबापिसं मला कन्यु टाइमय् 200, 300, 400 मनू दइ धाइ। थन हे च्वनाः कन्यु मला उथाय् थ्व च्वनाः, चितरं सतलय् च्वनाः कन्यु। का अन ला उलिमछि मनू दयाच्वनी, व थःगु सलं थःगु माइक तयाः कनी मखु, तर थःगु सलं भ्याय् जुतले तसलं कनाः, सकसिनं अपिं गुलि नं न्यं वःपिं, बाखं न्यं वःपिं, गुलि नं व्रत च्वंपिं मनूत दयाच्वनी, छगू बाखं न्यनावनेमाः, धर्मया खँ कन न्यनावनेमाः धकाः व न्यनाच्वंच्वनीपिन्सं मुलु छपु तिनिं कुतुं हे ताये दइ थें च्वं। अथे आवाज मवय्‌क एकदम न्हापा न्हापा ला मेगु शब्दत दइ मखु, मोटर मिटर दइ मरु समय हे छप्ति आवाज वइ मखु, मू सुं छम्ह मनू माइकं थाहां वइ मखु, मला। अले दक्वस्यां ताये दय्‌क कनाच्वनी धाइ। आ, गुलि सुनसान जुइकाः अन चाहिँ नि च्वनाः व न्हाय्‌पनं एकचित्त यानाच्वनी। अय् एकचित्त यानाः बाखं न्यनाच्वनी। अले इमिसं अय् यायां च्वंच्वं वं आः थौं झीपिं नं काय् छय् छुइपिं जुयावल, मला। झीसं नं आः थौं झीगु परम्परायात झीसं चले यानाच्वना। झीगु परम्परायात चले यानाच्वंगुलिं झी थौंकन्हय् न्हापा बाज्यापिन्सं दुःख सिया वंगुलिं यानाः नं थौं झीत थौं झी थुलि थ्यंकल। नये दत, त्वने दत, झी नं थःगु व्यवसाय यानाच्वने दत। अय् उन्नति नं पक्का जुया वइतिनि। झीसं याना थकेमाल नि, काय्‌पिन्त नं हानं छय्‌पिन्त नं झी। इमि नं अय् उन्नति यानाः इपिं नं न्ह्याबलें सदां थःगु छ्यं धस्वाकाः म्वानाच्वने दयेमाल। थ्व झीसं यानाच्वनेमाः, थ्व कुलयागु संस्कृति यानाच्वनेत एकचित्त यानाच्वनेमाः समय समयलय्। एकचित्त यानाः च्वनाच्वंम्ह व धर्माकरया खँय्, धर्माकर एकचित्त यानाः भगवानत आशिका यानाच्वनाच्वन, छेँय् वनाः नं पुजा मानय् यानाच्वन, दण्डवत यानाच्वन, लख चिपल, 1.25 लाख दण्डवत यानाच्वन। 1.25 लाख दण्डवत यानाच्वन वं। दण्डवत याये धइगु नं छगू तःधंगु खः। अले 1.25 लाख लख चिपल व दण्डवत यानाः भगवानयात नां कयाः च्वंच्वं व भिक्षुपिन्त भगवानं कनाच्वन। अले भिक्षुपिन्त शंका तये म्वाः, व जक तःमि जुइ मखु, व नं तःमि जुइतिनि। छाय्‌धाःसा व नं चैत्ययात पुजा भावभक्ति यानाः मानय् यानाः रत्नमाला छायाः, मणिमाला छायाः वःगु दु। वं कमय् यानाः वःगु यो हिचःतिया धन वं अन प्वंकूगु दु। अय्‌जूगुलिं वइत नं झीसं बीमाः। आः वं नं अथे धर्मकर्म यानाः एकचित्त शुद्ध यानाच्वनी। आः व नं तःमि जुया वइतिनि। छिमिसं छुं नं शंका तये म्वाः धकाः भगवानं भिक्षुपिन्त नं हानं कनाच्वंगु। थनंलि धर्माकरया मनसं एकचित्त यानाव लच्छिपोल दण्डवत याना धुंकाव मिखा तिसियाव परमेश्वरया ध्यान यानाव च्वन। थ्व बेलस मिखा कना स्वःक बेलस अपूर्वाहरण चिन्तामणिया रत्न सयाव वया छम्ह उत्पत्ति जुयावल च्वनु खनाव मनसं हर्षमान यानाव पुनर्वार थुगुलि सिमासं द्वलछि प्रमाणं प्रदक्षिणा यानाच्वन। थ्व बेलस थुगु सिमानं प्रदक्षिणा यानाव च्वंच्वं रातिकाल जुयानं वसेलि थुगुलि सिमासं च्वंगु नाना प्रकारया रत्न, हेल, माणिक, वैदुर्य, शंखशिला इत्यादि जात जातया रत्न हाया वःगु खनाव धर्माकरं थुगु मनसं भालपु, धन्य धन्य परमेश्वरं दिन, थनया दिनसं जितः परमेश्वरं बिल खः धकं मनसं महाहर्ष यानाव थुगु रत्न समेतं कयाव नमस्कार यानाव थुगु चिन्तामणि रत्नया सिमा थःगु धुकुतिसं तयाव परम आनन्दनं च्वन जुल। थनंलि धनकरं थुगु समाचार सियाव धर्माकरया छेँसं वनाव बिचाल यात, भो पासा, छं छेँसं महा अद्भुत जुल। चिन्तामणि रत्नया सिमा उत्पत्ति जुयावल धकं धाःगु न्यनाव जि वया खः ला धकं बिचाल यानाच्वं बेलस थुगु रत्न सिमा कम्पमान जुयाव थुगु शब्द तायाव धर्माकरया मनसं ग्यानाव धुकुतिसं स्वल वने धकं बेलस थुगुलि सिमा दिनिनि खानाव सनाव च्वन खनाव बिन्ति यात, भो परमेश्वर, छाय् कम्पमान जुयाव बिज्याना धकं बिन्ति या खनाव थुगुलि सिमानं थमनं नवानाव आज्ञा दय्कल, भो धर्माकर, छं यानागु धर्मनं श्री भगवानं जितः छ्वयाहल। थ्वतिया कारणसं जि वये धुन। आव छं मनसं गुगु इच्छा जुल उगु जिके धाव जिं बिये, छाय् धालसा छं गंगाया तीरसं च्वंगु चैत्ययाके मणिमाला छाया वयाः सेवा यानातःगु दु। थ्वतिया कारणसं छन्त वरदान बी धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव धर्माकरया मनसं हर्षमान यानाव बिन्ति यात, भो परमेश्वर, आव जिं छु बिन्ति याये? थुगु जन्मसं सुख सम्पत्ति जुइकाव परलोकसं मोक्ष गति लाये दय्काव बिसि बिज्यायेमाल धकं बिन्ति याक न्यनाव थुगु चिन्तामणि रत्न वृक्ष थ्वम्ह धर्माकरं फ्वन थें वरदान बिल। थनंलि धर्माकरया मनसं हर्षमान यानाव परम आनन्दनं च्वन जुल। धर्माकरं गु पुण्य यानाच्वन, अथे एकचित्त यानाच्वंच्वं व लच्छिपोल 1.25 लाख व दण्डवत याना अय् च्वना मिखा तिसिना वं ध्यान यानाच्वंच्वं। उइथाय् नं व भगवानं उइत चिन्तामणि रत्नया सिमा उत्पत्ति यानाबिल। अले मिखा कना स्वःबलय् चिन्तामणि रत्न ला खन। चिन्तामणि रत्न गय् उत्पत्ति जूगु खः, गथे उत्पत्ति जूगु, छु ज्या जूगु धकाः वया अय् मतिइ वनाच्वन। व चिन्तामणि रत्न उत्पत्ति जूगु स्वयाः व चिन्तामणि रत्न सइच्वंगु व चिन्तामणि रत्न हायावल रा। हायावयां तुं व लुँ, हेरा, मोती, पन्ना, ज्वार, शंख, वैदुर्य अले जुयाव खना व कयाः वं छेँय् तयाः व नं तःमि जुयावल। अले व नं छेँय् तयंकाः व नं धुकुतिइ तयाः वं पुजा भाव यानाः न्हिं न्हिं वया यायेमाःगु नित्य, व नित्य यानाः वं तुं वया बनेजा व्यापार याना। अथे यानाच्वंच्वं व नं तःमि जुयावल। व अथे तःमि जुयाः चिन्तामणि रत्न ला धाःगु वया पासा धनकरं सीकाः धनकरं वल, बिचाः याःवल। धनकरं, हे पासा, छं नं चिन्तामणि रत्न ला धकाः धाःगु न्यना, छं नं अति हे तःमि जुयाच्वंच्वन खः। हे पासा, गथे खः धकाः निम्हय्सिया खँ ल्हानाच्वंच्वं। अले व छेँय् झिंनिं मिनाव छु झिंनिं मिनावल थें छकः स्वःवनेमाली धकाः पासायात त्वःताः व अन स्वः वन। धुकुतिइ स्वःबलय् ला व चिन्तामणि रत्न दिन्न सनाच्वं, गय् सनाच्वं थें छु जूगु थ्व धकाः धयाः स्वसेंलि व चिन्तामणि रत्न, ए धर्माकर, छं नं न्हापा चैत्ययात सेवा यानाः पुण्य यानातःगु दु, उकिं यानाः छं मणिमाला छायातःगु पुण्य यानाः छन्त आः जिं नं वरदान बीमाल। छं छु फ्वने त्यना फ्वँ फ्वँ धायेव। अले वं नं छु फ्वने, जिं थ्व जन्मय् नयेत्वने गाकाः आनन्द सुख सम्पत्ति लानाः लिपायागु जन्मय् इहलोकय् परलोकय् वनाः मोक्ष गति दयेमाः जितः। थ्व हे जिं फ्वने त्यना धकाः फ्वन। थ्व जन्मय् आनन्द सुख सम्पत्ति लायेव, अले परलोकय् वनाः नं आनन्द सुख सम्पत्ति। थ्व हे जिं फ्वने धकाः धायेव का, छन्त वरदान थ्व हे खः का छ। झीसं फ्वनीपिं नं फ्वने सय्के माल नि मला। फ्वनीपिं नं फ्वने सः धकाः झीसं नं धाइ, मतलब, झीसं भगवानपिन्त पुजा भाव याना का भगवान। गुम्हें गुम्हेस्यां फ्वना चाहिँ मला, ट्याङ्ग हना, थ्व शत्रुसम्म चट जुइमा, थ्वं जितः थथे याः, थ्व चट जुइमा, थ्व थथे याः, अय् धकाः यानाच्वनी मला मनूतय्सं वना। ए, थ्व शत्रु नाश जुइमा। मुख्यम्ह शत्रु हे थःगु दुने नुगलय्। अले नाश जुइमा धकाः ट्याङ्ग धाःबलय् थःगु दुने च्वंगु शत्रु मला। थथे थथे नं उत्पत्ति जुयाच्वंगु। लोभ थथे दयाच्वंगु, थथे दयाच्वंगु, मेन शब्द ट्याङ धाःसा नं भगवान थःम्हं तुं नाश यायेमाः धकाः वनाच्वंगु। शत्रु हे वया दुने लानाच्वन, वइत नाश यानाबीमाल धकाः। थः हे खतम जुइ। गय् यानाः फ्वनाच्वन, गय् यानाः वरदान बी। वरदान बीम्ह द्यः हे नं थाकुइ च्वनी। वर फ्वनेबलय् नं बांलाक फ्वनेमाल नि। सकस्यां जयमंगल बीमाः। जिं नं उके जगत संसार सत्त्व प्राणीपिं उद्धार जुइले जिं नं लाय् परिवारजनपिं नं रोग मदु। फ्वनेमाल नि, बांलाक फ्वने सय्‌केमाल। मिले जुइक याःसा, अले वं नं अथे फ्वंगुलिं वइत वरदान बिल। छं सुख सम्पत्ति थ्व जन्मय् आनन्द सुख भोग यानाः लिपाया जन्मय् मोक्ष गति छं लाये दयेमा धकाः वइत वरदान बिल। थ्व बेलस धनकर, धर्माकर व निम्ह बरोबर जुयाः तुं नं नाना प्रकारया धर्म कर्म दान पुण्य यानाव परस्पर नापलानाव नाना प्रकारं श्री भगवानया वर्णन यानाव परमेश्वरया प्रसाद यानाव ग्वम्ह भगवानया दयानं तौ सम्पत्ति लानाव महासुखनं काल हनाव च्वन जुल। भो काश्यप भिक्षु, थ्वतेया कारणसं ग्वम्ह मनुष्यनं जुलसां श्री शाक्यमुनि भगवानया भजना यानाव व मनुष्यनं थ्व धनकर धर्माकर व निम्हसेनं लाव थेनं सुख भोग लाये दइ व धकं आज्ञा दय्‌क न्यनाव सभागण च्वन देव नाग यक्ष गन्धर्व किन्नर महोरग इत्यादि सभा लोक सकलस्यानं चित्तबोध जुयाव उखुन्हु निसें चैत्य व्रत कयाव च्वनाव जुल। इति श्री विचित्र कर्णिकार बडाने नेपाल भाषं चतुर्थाध्याय समाप्तं। शुभम्। अय्‌जुया इपिं पासापिं निम्ह नं बराबर जुल। धन सम्पत्ति खँय् निम्ह बराबर जुया, निम्ह तःमि जुयाव नं टाइम टाइमय् इपिं नापलात, इमि साप न्ह्यइपुल। उगु जन्मय् आनन्द जुया, लिपाया जन्मय् इपिं नं मोक्ष वने दत। अय्‌जुयाः झीसं चैत्य व्रत कायेगु धइगु तसकं तःधंगु खः, चैत्यत पुजा भावभक्ति यायेगु धइगु नं तःधंगु खः धकाः भगवानं कना बिज्याःगु जुल। थौंयागु थ्व चतुर्थाध्याय बाखं थ्व क्वचाःगु जुल। आः समय नं तये वःगु जुल। मेगु छगू कने ला धकाः जि अथे थक स्वयाच्वना धुन। कन्हय् रत्नध्वज धकाः नां जुयाच्वंगु, रत्नध्वजया बाखं वइगु जुल। रत्नध्वज धकाः धइगु भगवान बुद्धयागु, वया जन्मय् च्वंगु आः कन्हय्‌निसें जुजु अय्‌पिनिगु हे सुरु जुयावल का। हला? रत्नध्वज बाखं वइगु जुल। भगवान बुद्धयागु थ्व झीसं बाखं थन क्वचाय्‌के, थौंयात क्वचाय्‌के। आः थन तइतःगु दु, थ्व झी थ्व हे बाखंया अनुसारं थुके चाहिँ नि बाखनय् तइतः अनुसारं थन चाहिँ फोटो नं तइतःगु दु। न्हापा ला फोटो तइतः, आः पुलांगु फोटो खः, थन पुलांगु फोटोत दक्व मिले जुइक तयेमाःगु खः। आः थ्व न्हू ज्ञानमाला भजन सतल दय्‌कूबलय् आः गुँ छपाः गुखे, थ्व गुँ छपाः गुखे लानाच्वन। मला, ठ्याक्क ठ्याक्क साइडय् मिले जुयाः, गुगु नम्बर गथे खः धकाः तयाः तत्त मिले जुइगु खः। आः गुँ स्यने धुंकल। ज्ञानमाला भजनय् उबलय् तःबखातं स्यना अय्‌जूगु खः। आः थौं दय्‌के सिधल, झी नं ज्ञानमाला भजनय् च्वना। न्हापा न्हापा ला बाःपिसं बाइपिसं दय्‌काः तइथकूगु ज्ञानमाला भजन खः। मला, दस्यां वं नं अप्पा वं फी वं आः क्वबिया क्वबिया हया दय्‌क। आः ज्ञानमाला भजन ला आः 97 सालय् स्थापना जू धायेमाल का। न्हापा न्हापा भजन भिजन हे याये मज्यू, राणाकालय् भजन याये हे मज्यू, भजन यात कि ला ज्वना यंकी का, सीकं मज्यू। अले वया भजनतय्‌सं भजन यानाः भगवानया भजन याःगु खः, छुं याये मज्यू, अन ला राजनीति जुइ। राणाकालय् याये मज्यू, भजन यानाच्वंगु का, अले व भजन याःथाय् अन राजनीति जुइगु, मला। राजनीति जुयाः का थ्व राणातय्‌त गय् यानाः झीसं याये धकाः अय् तक जुइगु थुके। न्हापा न्हापा ला आः भजन याये झी ला दाफा थायेगु दु, झी चलन धयाः भजन याये धयाः दाफा थायेगु, स्तोत्र यायेगु, मला, दाफा थानाः अन चाहिँ नि म्ये हाली नि, व हे भजन खः झी न्हापा। मला, अय्‌नं तबला थानाः हार्मोनियम थानाः भजन याये ला यक्व नि लिपा हे नानी संसार जब थ्व भजन ज्ञानमाला भजन स्थापना जुल। अब टाइमय् स्थापना जू अनुसारं अले लिपा थाय् थासय् जुयाः आः सारा थासय् नं नेपाल भरिखय् ज्ञानमाला भजन दये धुंकल। आः थ्व ज्ञानमाला भजन हे थन तइतःगु भगवान बुद्धपिनिगु खः, अन तइतःगु भगवान जन्म जूगु, भगवान जन्म जुइ नाय्‌वं कुलदेवता नापलाकेगु, कुलदेवता नापलाकेगु नाय्‌वं अन आखः स्यंगु, आखः स्यू, अय् फुक्क तयातःगु, लाइन लाइन तयातःगु, आः छपा अन लाःसा छपा अन लात जुल, उखे उखे लानाच्वन। अले रुलय् लाक्क आः तयेमाःगु खः। तयंकी आः इमिसं नम्बर वाइज अनुसार मसिल। आः गुंलाबलय् निकू छाय् पुइमाःगु धकाः निकू पुइगु बाखंया बारे थुके फुक्क व अनुसारं तयातःगु दु का। आः थौं झीसं चाहिँ नि छु याना छु स्यनागु धायेबलय् झीगु मनयात एकचित्त यायेगु तरिका छु ले धाःसा झीगु मन चाहिँ नि फोहोर जुयाच्वंगु कारण छु ले धायेबलय् मन फोहोर जुयाच्वंगु कारण चाहिँ नि मिखां न्हाय्पं, न्हासं, म्हुतुं, अले शरीरं पञ्च इन्द्रियं वयाः झीके दुने नुगलय् च्वंगु चित्तयात फोहोर यानाच्वंगु खः। व चित्तयात झीसं शुद्ध यायेगु तरिका थथे खः धकाः आः कनाच्वंगु। व क्लेश मदय्का छ्वयेगुया बारे आः थन बिस्तारै बिस्तारै कना हे कने कंस चित्तयात शुद्ध यायेगु तरिका गय् याना यायेगु धकाः चाहिँ नि झीसं स्वयाच्वने म्हो। चित्तयात शुद्ध यायेगु न्हियान्हिथं झी छेँय् च्वनाः ध्यान याःबलय् पहिला न्हापां जितः नं अथे स्यनातःगु गुरुपिसं धायेमाल मला, गुरुपिसं स्यनातः थें जिं नं कनाच्वनागु खः। गुरुपिसं स्यनातः थें गुरुपिसं ला छिमिसं शुद्ध यायेबलय् थथे याना यायेगु, न्ह्यगं यायेगु, अले चाहिँ नि ध्यान यायेगु, भगवान बुद्धयात लुमंकेगु, भगवान बुद्धयात लुमंकाः सप्त विद्यानुत्तर पुजा यायेगु धकाः धाइ। आः थुके बिस्तारै वया वइ, थुके अनुसारं छिमित वः थें गथे वः थें कना यंके। थौंयात थ्व बाखं थन हे क्वचाय्के। झी थ्व गुलि नं बाखं न्यना, गुलि नं व्रत च्वना, थुके पुण्यद्वारा झी छेँय् च्वंपिं परिवारपिनि सकसियां रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ पुरे जुइमा, यानागु सफल जुइमा धकाः कामना यासें थन झीत चाहिँ नि ग्वाहालि याःपिं थ्व नेवाः एफएमपिं गुलि नं पासापिं दयाच्वंपिं, अपिं फुक्कसितं धन्यवाद। अन छेँय् न्यनाच्वंपिं, एफएमय् न्यनाच्वंपिं, युट्युबय् न्यंपिं फुक्क पासापिं फुक्कसित धर्मावलम्बीपिन्त फुक्कसितं नं जय मंगल जुइमा, रोग मदयेमा, देशय् दयाच्वंगु रोग व्याधित दक्व हरे जुयावना, जगतय् जुयाच्वंगु महामारी दक्व शान्ति जुइमा कामना यासें झी पुण्यानुमोदन झी याःपिं ग्वाहालि याःपिं सकसितं जय मंगल जुइमा। थन झीत ग्वाहालि याःपिं थुकथं थौंया नं छकः ब्वनाबी ला, थौं नं छकू छकू ग्वाहालि याः वइपिं दयाच्वनीगु खः। उके चाहिँ नि ग्वाहालि याःगुलिं थौं नं जिं नां छकू ब्वना हे, झीत ग्वाहालि याःपिं सुशील दिसा चाबा गांपिं मनूतय्सं नं ग्वाहालि याःगु दु का। निधन छाउनी कान्छी जुल, विद्या मानन्धर, चक्रधर, रुक्मणी, बुद्ध तुलाधर, कृष्णदेव मानन्धर, छोरी महर्जन, मिना देसार, अले झीत चाहिँ नि माया बाफ, मिना मानन्धर, सूर्य कृष्ण भाइकाजी, कमला बर्दिना, वसुन्धरा शान्ति कान्छी, रोजना ज्ञान जुन, जोग प्रभा तुलाधर, रामकृष्ण अपिं जुल, काजी रत्न, कपिल मुनि, अले दिवंगत जुयावंम्ह चतुर्मान बज्राचार्य पिं उगेन सुखावती भूमिइ बास लायेमा याःम्ह ग्वाहालि याःम्ह चमुना जुल। मचाम्ह धनमेजु महर्जन, शान्तराज मानन्धर सितापाय्‌लापिं, सुरेन्द्रमान शाक्य, पार्वती, लक्ष्मी महर्जन, थुपिं सकसितं चाहिँ धन्यवाद, साधुवाद, ग्वाहालि याःपिं थुके ग्वाहालि याः, साधु, साधु। पुण्यानुमोदन या। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। थौंया निंतिं स्वयम्भूपाखें जुयाच्वंगु गुलाम बाखं न्यनेया दिं याःगु बाखं थन हे क्वचाःगु दु। थ्व बाखंयात हाकनं कन्हय् सुथसिया 4 ता ईनिसें 6 ता ई तक लिसः कयाः न्यनादी फइ। थुगु बाखं स्वयम्भूपाखें नेवाः एफएमय् प्रत्यक्ष प्रसारण यायेगु निंतिं ग्वाहालि यानादीम्ह स्वयम्भू पासा पुचःया उपासक अक्षय शाक्य, बाखं कनाबिज्याःम्ह गुरुजु अशोक बुद्धाचार्यजु, नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ट्ज परिवार वीरेन्द्र शाक्य, दिलीप कुमार महर्जन, नरेश महर्जन, सञ्जिला महर्जन, युट्युब च्यानलपाखें ग्वाहालि यानादीम्ह रोबिन महर्जन, नेवाः एफएमया स्टुडियोलय् च्वनाः बाखं प्रसारणया निंतिं ग्वाहालि यानादीम्ह युनिक शाक्य, व सुशान्त श्रेष्ठ अले जि सरस्वती महर्जन नं थौंया निंतिं थन हे बायावने। कन्हय् हाकनं रत्नध्वजयागु बाखं ज्वना हे वयेगु जुइ। थौंयात बाय् सुभाय्, जय मांभाय्।